बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे। ये हंडिया बंधा जाए, बांध जाए। राम राधे श्याम। 88,000 ऋषि मुनि मन, महात्मा मन यज्ञ करत हे अउ भगवान ला भोग लगाए बर दू झन पंडित मन खीर बनात रहे। खीर सादा के एक गोरस, लौंग, इलायची, बादाम, काजू, किशमिश डाल दे हे, है नी? अउ खीर ह डबकत हे मटेरियल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अलवा जलवा खीर नहीं दादा, एक चम्मच जे खा ले, ओकर बन जाए तकदीर। भगवान के प्रसाद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ खीर बनत हे तब बादर में सुगंध उड़ात, अउ बादर में सुगंध उड़ात हे तब देवता मन के लार चुचवा जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा चीज कोनो खाथे तब दूसरा के मुंह पानी आ जाए। कइसे? मान लो कोई झन तोर आघू में रसगुल्ला खात, तब दूसरा के मुंह फूले धर, फूले धरथे नहीं। हाँ, वो खात हे, काबर उलात हे? लालच हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब देवता मन सोचत हे भगवान ला भोग लगही, अब भोग लगही तहन प्रसाद ला हमन पाबो, अमृत के समान खीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पंडित मन स्वाहा करत हे, दू झन पंडित मन खीर बनात रहे, तहू मन स्वाहा डाले बर आगे, अउ खीर डबकत हे। ओतकी जुवार घटना घट गे। का घटना? वो विशाल बर रूख के, हाँ, खांधी में रहे खोर्रा, अउ खोर्रा में का हे? अजी काला भुजंग एक सांप रहे भैया। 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 जहर मत वाला वो पागल हो गए संतो। जहर मत वाला वो पागल हो गए संतो। जहर मत वाला वो पागल हो गए भाई। जहर मत वाला वो पागल हो गए भाई। जय हो भोले बाबा नाथिया वाले आजा। जय हो भोले बाबा नाथिया वाले आजा। जय हो भोले। अभी पाछू डहर के मन नहीं भजो हो, तुमन बई का हो का? सबो दम तो छट्ठी जमाए। भोजन पाक आए हो ना, लाभ काम छोड़ के भोजन कर, अउ करोड़ों काम छोड़ के भजन करना है। निवेदन है, सब हाथ ऊपर करो जोरदार। अभी हाथ नहीं टांगे तेल भक लेते जाओ खा खा। भजन है, चिरिका में का बर रहा? सब लता ली, कहूँ मन दादा मन, हम एक मन भजवा, हम मन तो खा ही। सब ला भजना है दादा। जय हो भोले बाबा। जय हो भोले बाबा। राम नाम अमृत सबको राजा। राम नाम अमृत सबको राजा। जय हो भोले बाबा। जय हो भोले बाबा। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर यज्ञ करत हे अउ खीर बनत हे, अउ वो बर रूख के खांधी में रहे बड़े जान खोर्रा, अउ खोर्रा में रहे का सांप। बड़े वाली भी देखना हो, सांप निकले। हम दिल देखा, बड़े जान सांप। अउ सांप ह जहर में पगला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सांप जहर में पगला गे ना, हाँ, त खांधी में फन ल पटके गा, फोन, फोन। अउ फन ल खांधी में पटके सांप ह ना, त जहर ह टप, टप, टपकत हे कहाँ? वो खीर बनत हे तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह फन ल पटके, त जहर ह टप, टप, टपके कहाँ? वो खीर बनत तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला देखत कोन रहा? अरे यह हाल, यह हाल, एका गिरगिट देखी। मन में सांप ह फन ल खांधी म पटके ना, त जहर ह टप टप टपकत हे, कहाँ? खीर बनत हे तेमे। एला देखत रहे कोन? गिरगिट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्या हाल? एक गिरगिट देखी, गिरगिट टेटकी, टेटकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेटका रथे त एक बीता रथे, लंबा रथे, मुंधना रथे। टेटकी जंगल मन में पाबे, गिरगिट छोटे से, है ना? लकड़ी वकड़ी जाबे त कर फक ले बोलो भी, क्या चाहिए? लकड़ी चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही टेटकी गिरगिट। वो गिरगिट देखत रहय, हद करे दोखहा सांप। महात्मा मन दुनिया कल्याण करे बर जग करत हे, अउ जग करत हे, भगवान बर प्रसाद बनात हे, तेमे तेजहा ल टपका दे। कइसे? अगर एला भोग लगही, है नी, त पाप लगही, विष ल थोरे भोग लगाबे, जहर ला। अब प्रसाद के कहीं खाही नी, एको डढ़ियारा नहीं बांचे, सब मर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको साधु नहीं बांचे, सब साधु मर जाही। अइसे के गिरगिट ल चिंता हो गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट एक पशु हे, ते ह दूसरा के हित बर सोचत हे। हित अनहित पशु पक्षी व जाना, अउ मानुष तन गुण ज्ञान निधाना। गुण के खदान मइनसे हे, लेकिन काकरो हित कर देन कहिके नहीं सोचे ना। हाँ, कोनो झगरा होगे बहू बेटा मन, है नी? बहू भागत हे फांसी होय बर। वो का फलानी घर के बहू भागत हे, मरन दे, रोई होई दो करैया। या, है नी? वो का फलाना झगरा होगे, रेल में गोंदई होय जात हे। अब जान दे, मरन दे, आहे। रहा समझा देथन, तुंहर जीवन ल बसा देथन, अइसन बात नहीं। मनुष्य नहीं सोचे अउ गिरगिट सोचत हे, देख तो भगवान, दुनिया कल्याण करे बर साधु मन जग करत हे, अउ प्रसाद बनात तेमे जहर ल टपका देथे दोखहा सांप। एला देखत हे गिरगिट सोचत हे, अउ सांप ह जहर में पगला गे, हैं? अउ जहर में पगलाथे ते रद्दा रेंगइया मइनसे मन ला चाबे बर कुदाथे, है नी? कई झन कथे, हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, "ओती झन जाव रे, सांप ह पीला फोरे हे, चाबे बर कुदाथे।" तब पीला फोरथे ते चाबथे। तुमन ला, तुमन मन के पीला हे, कहीं ना था खोले, तुमन। ये गलत बात हे। सांप ह जहर में पगला गे, जहर ज्यादा होगे सांप पगला गे, आदमी घलो पगलाथे, बल ज्यादा होगे आदमी पगला गे, परिवार ज्यादा होगे पगला गे। है नी रे, लगना नहीं, हमन 10 भाई मन मदद कर देबो। या, 100 भाई नहीं बांचिस, रावण के 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती नहीं बांचिस, फेर उठिन दिया परेगा, ते 10 झन बांचे, कइसे? धन दौलत के अहंकार, है नी, लगना नहीं, अंदर करवा देंगे। देख, पैसा का अहंकार हे, अहंकार सब ल होथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सांप ल जहर पगला गे अउ खांधी खोय खोय पटके ना फन ला, त जहर ह टप टप खीर में टपकत हे, एक घाम मारिस फन ला नहीं। हाँ, त खांधी नहीं परिस ददा मुड़ी हा, वो झुक गे, सांप ह सलसल खीर में गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जब तक खीर में गिरही पाछी हो, सलसल खेड़हा चानी सही में सुना। अच्छा, अब मही टपकत रथे अउ खेड़हा ल डार देबे, गेद गेद ले हो जाथे। हाँ, सांप ह सलसल उसना गे, ऐंठी मुड़ी जलेबी असन हो गे। जलेबी सांचा माचा नहीं, ये सांप ल मार के भून दे, जलेबी असन हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रफ रफ ले तरी डहर बइठ के ला देखत रहय गिरगिट। हाँ, अरे दोखहा सांप। जहर ल टपकाय टपकाय, कहूँ गिर गे। अगर भोग लगही, पाप लगही, अब प्रसाद एक जम्मो साधु खाही नी, एको डढ़ियारा नहीं बांचे, बिना टिकट के अथरे अधर चल दी। जहर ल खाही ते बांचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गिरगिट सोचत हे, कइसे करां? अगर ये महात्मा मन ल मैं नहीं बचाहूं जान के, त कोन जानी अगले जनम में का करम करेंव, ते भगवान मोला गिरगिट योनि दे हे। अब ये जनम में पाप ल देख के अउ सहि जाहूं नहीं, त कोन जानी भगवान मोला अगले जनम में का बनाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गिरगिट सोचत हे, ओतकी जुवार महात्मा मन कहे लग गे, "अरे, प्रसादी बन गे, ले आओ।" दिन डूबे बर जात हे, अस्ताचल जात हे सूर्य देवता, है नी? भोग लगाबो, यज्ञ समापन करबो, कथे बन गे महाराज, दबक गे खीर। हाँ, त ले आओ खीर। अउ सांप ह सलसल गिरे खीर में। अउ दू झन पंडित आइन, अउ डबकत रहय तेला उतारिन गा। अउ उतारिन तेला गिरगिट देख डारिस हे भगवान। एला लेगही, अउ भोग लगही, अउ भोग लगही, अउ खाही। एको डढ़ियारा नहीं बांचे, सब मर जही। कइसे करंव? ये सांप गिरे ते जानत नहीं, जहर टपके हे ते जानत नहीं हे। कइसे करंव? ये साधु मन के बचाय बर मिही अपन प्राण ला दे देथंव, कहा देख गिरगिट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन ला बचाय बर जब तक खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ला बचाय बर जब तक खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ला बचाय बर जब तक खीर में वो गिरगिट ह गिर गे। साधु मन ला बचाए बर धरती में मोंगरी रिख ह गिर गे। ओह प्राण गंवा दिस, ओह जान गंवा दिस, साधु मन के हित के खातिर, हित के खातिर मोंगरी रिख ह। साधु मन के हित के खातिर, हित के खातिर मोंगरी रिख ह। साधु मन के हित के खातिर, हित के खातिर मोंगरी रिख ह। साधु मन के हित के खातिर, हित के खातिर मोंगरी रिख ह। मोर देखउट नइ कर, गिर जाथों कहिके, वो खीर ला उतारे हे कि मैं वो गिरगिट ह कूद दिस गा। तब तक खीर में माछी जी फटफटा के प्राण निकल गे गिरगिट के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन पंडित का भोग लगा। कइसे? तो टेटका गिर गे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टेटका गिर गे, अब टेटका गिर गे कि तब कहे लगे, झन अउ पंडित रहा जी। एक काम करना, कइसे काड़ी में उठे देखा। देव नइ जानत हे, दूसरा थोरे जानत हे। ये टेटका गिरे ते काड़ी में उठे देख। त ओ पंडित रहा ते कथे, त काड़ी में के फेंकबो तानी शुद्ध हो जाही, तेकर बकला उतर गे। कइसे? अरे, मैं मर गया, शुद्ध हो गे, अब अशुद्ध हो गे, ते भगवान ला भोग लगाबे, त नी बने जी, कथे नी बने, त कइसे करबो? चल महात्मा ल बताबो। अब खीर ला छोड़ दिन, अउ दौड़िन गा। हाँ, महात्मा कथे, प्रसाद रस ले आओ, कथे नी बने महाराज, कइसे टेटका गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खीर में गिरगिट गिर गया रे, देखना चाहिए ना, भोजन बनात होते। हम यज्ञ कर रहे थे, पाप हो गया, पुण्य कर रहे थे, अधर्म हो गया, कइसे? ये जीव हत्या हो गे। अब ऊपर ले गिर गे, तेला का करबो गा, नानत रहना। हम जान सुन के थोरे बोले हम। ऊपर ले गिर गे, हे नी? अरे, अशुद्ध हो गे खीर, भोग काला लगा। एक काम करो, गिरगिट ला पत्ता में राख दो अउ खीर ला गंगा में विसर्जन कर दो। तब भोग काला लगाबो महाराज, कथे तुलसी दल ले आओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला भोग लगाए बर तोर कर कहीं से नहीं हे ना, त तुलसी चांवरा सब घर हे, अउ नहीं ते एक ठन तुलसी दल ला धर ले, अउ भगवान ला भोग लगा। पावो पावो प्रभु जी, प्रेम प्रसादी पावो, पावो पावो। सबो गाना हे। अउ रोज रांधथो करथो ना दार भात, तान ओतकी जुवार चूल्हा में डाल के उसने गाय के बता दे। रोज हवन हो जाए, गिरस्ती हवन। कहाँ ते साधु संत ला खोजत रहे रोज? कइसे? त रांधथो करथो ना माता मन, सब अपन अपन घर में रांधथो नहीं। तो रांधे बर नौकरानी राख ले। सबो झन तो रांधथो ता, अउ रांधथो ता दार भात चुरिस हे, हे नी? तेल कटोरी में निकाल ले दार भात, अर्पण कर, वो चूल्हा में डाल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तीन कांवरा डार अउ भगवान ला भोग लगा। पावो पावो प्रभु जी, प्रेम प्रसादी पावो। पावो पावो प्रभु जी, प्रेम प्रसादी पावो। उत्तर से आवो, दक्षिण से आवो, पूरब से आवो, पश्चिम से आवो। उत्तर से आवो, दक्षिण से आवो, पूरब से आवो, पश्चिम से आवो। दसों दिशा से आवो पवन सुता, प्रेम प्रसादी पावो। पावो पावो पवन सुत, प्रेम प्रसादी पावो। पावो पावो पवन सुत, प्रेम प्रसादी पावो। पावो पावो पवन सुत, प्रेम प्रसादी पावो। भगवान ला भोग लगा दे, रोज हवन हो जाही, रोज यज्ञ हो जाही तोर घर में। अउ ओकर बाद वो प्रसाद ला पा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृहस्थी जीवन के यज्ञ, ते कहाँ रोज वहाँ कथा भागवत करवाए सकथे। भगवान ला भोग लगा दे, सुबह शाम रांधत हो, त पहिली कांवरा ल भगवान अग्नि डार दे, अग्नि भगवान के मुख हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वहाँ तीन कांवरा डार दे, ओकर बाद लोग लइका सब ला खवा, तोर घर में कहीं कलेश हे तब कबे, जे प्रसादी भगवान पाए, तेला पाबे तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तुलसी दल ला भोग लगा दिन, अउ भोग लगा के यज्ञ समापन करिन, अउ दू झन पंडित गे कहाँ, गंगा में खीर ला ठंडा करे ला। त ओमे अतका खीरे थोरे हे, ओमे सांप गिरे रहे गा सल ले, जलेबी असन खसरंग ले निकल गे। दू झन पंडित मन कथे, "अरे, एकरे सेती वो गिरगिट ह कूद दिस जी, हमर दिखाऊ तो। ए सांप गिर रहे तेला हमन नी जानत रहे। अगर वो गिरगिट ह नी कूदतिस, त भगवान ला भोग लगातेन, अउ ओकर बाद हमन खातेन नी, एको डढ़ियारा नी बांचतिस, सब रट जतेन," कहा। महात्मा ला बताइन महाराज, वो खीर शुद्ध नी रहिसे, कइसे? ओमे बड़े जान सर्प गिरे रहिस महाराज। महात्मा कहे लगे, वो गिरगिट बड़ा दयालु चोला हे, जे हमर प्राण बचाए बर अपन प्राण के आहुति दे दिस। त एक झन पंडित कथे, महाराज, जब ओतका पन दयालु चोला हे, हित अउ अनहित ला वो गिरगिट जानत हे, त अगले जनम में का करम करिस होही गा, त गिरगिट योनि बन गे। पहिली जनम में का रिहिस हे ओहा? आप तो त्रिकालदर्शी हो, भूत भविष्य वर्तमान सब ला जानने वाला हो, तब बता देते महाराज। बड़े महात्मा कथे, अगले जनम में गिरगिट का रिहिस तेला सुनना चाहत हो? कथे, हाँ, बैठो, सुनाओ, मैं बता दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त प्रथम जनम में वो गिरगिट का रिहिस तेला सुनाओ, है नी? वो महात्मा बता, अजी प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता नारी। जाति की ब्राह्मणी हो, जाति की ब्राह्मणी, पिता ब्राह्मण अत्याचारी, पिता ब्राह्मण अत्याचारी। जाति की ब्राह्मणी, जाति की ब्राह्मणी, पिता ब्राह्मण अत्याचारी, पिता ब्राह्मण अत्याचारी। सास कपार कहीं टूट न जाए, सास कपार कहीं टूट न जाए, सास कपार कहीं। भजो न वो। ए झन कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जो आले आहे। उसने मन मोला देखाऊ मत दे, मोला डर लागथे। अउ समझ गे मोला कहाथे कहिके। वो जतका जुआन के आए उसने सब ला ताली बजाना हे दाई ददा हो। हाथ ऊपर, आओ, ताली बजा। सासु कतार कहीं टूट न जाए, सासु कतार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जी को लूट न जाए, काल लुटेरा जी को लूट न जाए। सासु कतार कहीं टूट न जाए, सासु कतार कहीं टूट न जाए। काल लुटेरा जी को लूट न जाए, काल लुटेरा जी को लूट न जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। प्रथम जन्म में वो का रिहिस हे, प्रथम जन्म में पतिव्रता नारी, जात की ब्राह्मणी, जात की ब्राह्मणी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती नारी, लेकिन एकर बाम्हन कइसे रिहिस दादा? नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। पर नारी कामी अत्याचारी, पर नारी कामी अत्याचारी, पर नारी कामी अत्याचारी, अत्याचारी। नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी, नंबर 1 के जुआरी अउ शराबी, नंबर 1 के जुआरी शराबी। जात के बाम्हन हे, लेकिन वेद पुराण नइ जाने। हाँ, है नी, नंबर 1 के जुआरी शराबी पर नारी कामी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हन हो, वेद पुराण नइ जाने। रात दिन मंद मउहा पी के आय, अउ बम्हनी ल गरू गाय सही मारे गा। मार में दरर गे रहे बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मार के मारे दरर गे, वो वेद पुराण नइ पढ़े, बाम्हन हो। जइसे रात दिन मंद मउहा पी के आय, अउ भदाभद गौरी, है नी, गरू गाय सही मारे, दरर गे। हाँ, मार। अरे मार पीट ल सुने नहीं त पड़ोसी मन दउड़े, बम्हनीन दाई। ते मइके चल देते वो राजा रहा कर काबर हवस। एको दिन मार के मारे मर जाबे बहिनी, ते चल देते। बम्हनीन कहे लगे, पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अब एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। नारी हे पति, है नी? पति बा, हाँ, नारी बर पति देवता हे बहिनी। अब ला छोड़ के कइसे जांव, है नी? अइसे कि तोर मार के मारे मर जाबे बहिनी, चल देते या जरहा कर काबर हा। अई पति देवता हे दाई, अइसे कि त एक झन रहत हे कथे, ये ला सहन दे वो, मरन दे, एकरे बर कथे। हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव। कई किसम के गोठियइया हे, गरू गाय सही मारे बर हमला बिहाव करके लाने हे या? कइसे? अउ रात दिन के मार खा, हमन नइ सुनन। अउ बने कबे एकरे बर ते हमन ला सिखोथस। मरते हे तीन, हम चलते चलें गाँव। हाँ, उसने कहाथे, हमला मारतिस अउ सुततिस नी, ते सील लोढ़ा ल पटक देतेंव थोथना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस तब बम्हनीन कथे, कइसे गोठियाथस बहिनी, पति देवता हे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी कहे बहिनी, भले एकर मार में हम मर जाबो, लेकिन पति ऊपर हाथ नइ उठान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कि ये वाला मार खान दे, एकरे बर कथन ते, मइके चल दे कथन ते, मइके नइ जाय। हाँ, एती लाबे आए, पाछू तक द्रव्य दान अर्पण करे हे। अउ प्रेमलाल साहू, ग्राम भाट, अब बोहनी करत हे, धीरे धीरे ही अब ठेकेदार मन देथे पहिली, सिरमेंट लानना हे, छड़ लानना हे, गिट्टी लानना हे, ते मन, हे नहीं? हाँ। भगवान के चरण कमल में खेमलाल साहू ओर से, हाँ, द्रव्य दान अर्पण, 101 रुपये द्रव्य दान। अउ भैया जी, अउ 50 रुपये अउ दे हे, हे नहीं? हाँ, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भैया तोरे, जय हो भैया। जय हो भैया तोरे, जय हो भैया। जय हो भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पंडित जी मार खा के गांव मन कहे लगे, "ऐ नहीं, एला मरन दे, एला समझाबे त कहीं माने नहीं दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन मन में हबी गाय, अब पंडित ओला मारे गा। एक दिन दूसरा पड़ोसिन चल दिस बहिनी, एकर मार के मारे ते मर जाबे वो, मइके चल दे कथंव ते मइके नहीं जा। कइसे? हाँ, एला छोड़ के नहीं जाऊं कथस त एक काम कर, कइसे? जंगल में एक झन भटनी डोकरी रथे, भटिया जा। कइसे? वो दवाई देथे, दवाई, अउ दवाई खवाबे नहीं, त पति मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रत्ता ल जोड़ दिही। अइसे ही कथस बहिनी, कथे हव, जंगल में भटिया डोकरी रथे, भटनी। कइसे? अउ दवाई देथे, दवाई। हाँ, मारे पीटे बर पति छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रत्ता ल जोड़ दिही। अतक पन दवाई देथे, अइसे ही कथस बहिनी, कथे हव। त कति हे उंकर घर ह, कथे जंगल डहर जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो चले लग गे, हे नी? बम्हनी माता भटनी डोकरी के रद्दा चले जात हे। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों संवरिया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन काशी के डगरिया, मंदिर मंदिर जय हो, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। बोल दुर्गा मैया की जय। आई आगू आ रहा है, हर जगह है। दाई मन खड़े खड़े रहती, आओ, आओ। अतका जाला हम आ जाइए वहाँ। आओ, आओ। आओ दाई हो, आगू आ। हाँ, तुम्हार भाग ला सहारा पाछू आ, आगू में जगह मिला। आओ ना वो, हर जगह है। आ जा बेटी, आ जा। एती मत हो, पाछू डहर ले मत हो दादा, दान दक्षिणा देना हे। आगू डहर ले देथे दान, हे नहीं? हाँ, ज्यादा हे भगवान में चढ़ा दे, नाम ले डहर बता दे। प्रेम से बोल दुर्गा। जय। हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे अउ पाछू डहर ले दीप जी। हे नहीं? हाँ, समझ जाओ, भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगू डहर ले आके दान करो। हाँ, ये इसने करे। का नाम बाबा? चले लग गे गाँव बम्हनी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गीत का भटनी डोकरी लमरई, हमरे तक कहे लग गे, "आओ, आओ माता दाई, आओ।" कइसे आथा? का बताओं दाई, मार के मारे मैं दरर गे हूँ। मोर पति रात दिन मन में पी के आथे अउ मोला मारथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन मन में पी के अउ मोला मारथे। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे, आई दरर के मार में तब आथस या। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मार में दरर के तब आथस। हाँ। ले शांति बना के बइठो। हाँ, ले, जगह वगह दिया, बइठो। कइसे? आलसी नाने करो। ये सुनते तहन सब लोग सुन जाही, गड़बड़ हो जाही। हे नहीं? मारथे, रात के मार में दरर गे हंव, हे नी? कइसे करंव? कथे, ले बेटी, मार में दरर के दबाए से, ए ले प्रसाद धर, हे नी? अब ये भभूति ल, हाँ, पाउडर ल दे देबे, भात में मोर खवा देबे, कोन ल कथे? पड़वा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। कोन ला कथे? पड़वा ला। अई, मोर घर वाला पशु बना डारे दाई। कहे लगे, बेटी, बमनी में जात हस, तोला ज्ञान नहीं हे वेद पुराण के? वेद पुराण में का लिखा हे? अजी मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक हैं, वे पशु समान। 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 जनम तेरा बाप वही बीत गयो रे तूने कबहु ना दीन कहो। जनम तेरा बाप वही बीत गयो रे तूने कबहु ना दीन कहो। जनम तेरा बाप वही बीत गयो रे तूने कबहु ना राम कहो। जनम तेरा बाप वही बीत गयो रे तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना राम कहो। कहे लगे बेटी, वेद पुराण बतात हे, मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान, और जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। जेमे विवेक नहीं हे, वो पशु बरोबर हे, बेपूँछी पशु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते पाउडर ल खवा देबे, तोर पति मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथा कही कथे, हव बेटी, वही पावर। तब तो प्रसादी धर के आई, अउ रांधे गा आलू चना, रहेर दार, धान चटनी, लीमऊ चटनी, पताल के छोटो पूरा व्यवस्था। अउ सब में पाउडर ल डार दे, सही नहीं? अउ पति के इंतजार करत हे, यही हम सही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बाम्हन के आदत बिगड़ गे, कथा पुराण नहीं पढ़े, रात दिन मंद मउहा पी के आय, अउ घर वाली गमछा से मारे गा। हे नी, मंद पिए पिए, दू दू ठन शीशी लहू धरे हे। अउ गिरे हे तो शीशी फूट गे, रसा सबो छुछुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। अब आए बंगाली चिरा गे, केहनी काट ले, हे नी, धोती चिरा हे, माड़ी काट ले, अउ घर में आ खटखटा लगे, फेर कट दरवाजा, मर गई क्या? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पी पुआ के आथे, वो नखरा बतात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर गई क्या? अइसे ले खटखटाए लग गे गा। खोलिस कपाट ला, कहे लग गे, बाम्हन घर जनम धरे हो। रात दिन कथा भागवत पढ़ते, रात दिन मंद मउहा पी के तुमन मोला मारथो, हे नी? तीन चार थपड़ा दे दिस। हमको वेद पुराण नहीं सुनाना कहा। अउ तीन चार थपड़ा दिस नहीं, पंडितिन कथे, अभी भर मार ले, दवाई खाबे त हम थोरे मार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पंडितिन भात भोजन ले आ, इही तो पाउडर लगा रहा है दादा। भात लगिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे भोजन ल पइस नहीं, त सही में नारी बर क्रोध करना छोड़ दिस हो। हे नी? मारे पीटे बर छोड़ दिस, अउ प्रेम के रद्दा ल जोड़ दिस, बने बने गोठियाय धरिस, तहन समझ गे त पंडितिन नहीं असर करत कइसे लागथे। आन दिन तो भगा भर दे, मार के मारे सोच कर दे। अब ये कइसे गोठ बात ला बने गोठियात, मतलब दवई असर करत। प्रेम के रद्दा ल जोड़ दिस, पति अउ पत्नी के विवाद खतम हो गे, गृहस्थी जीवन टूट गे, लेकिन वो दवई खाए से का हो गे बाम्हन ला? ओकर पेट में हो गे जी घाव, ओकर पेट में हो गे जी घाव, ओकर पेट में हो गे बीमारी, ओकर पेट में हो गे बीमारी, ओकर पेट में मर गे पीरा, ओकर पेट में मर गे पीरा। पतिया पर गे बाम्हन देवता, पतिया पर गे बाम्हन देवता, पतिया पर गे बाम्हन देवता, पतिया पर गे बाम्हन देवता। आवा रे भारी, भारी। ओकर पेट में हो गे बीमारी, ओकर पेट में हो गे बीमारी, ओकर पेट में हो गे बीमारी, ओकर पेट में हो गे बीमारी। दवाई खवाई से, हाँ, पति अउ पत्नी में प्रेम तो हो गे, लेकिन वो बाम्हन ल पीरा उमड़ गे दादा। अलथी कलथी दे लग गे, अउ अलथी कलथी दिस नहीं, त ओकर पीरा ल नइ सह सकिस गा पंडितिन। हाँ? पति अउ पत्नी में कतक प्रेम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर मोर पति हीरा गंवा जही, अई नहीं, ये पीरा म अलथी कलथी देथे, हत तोर रांड़ी डोकरी का दवाई दे देतिस, भले एकर मार में मैं मर जातेंव, लेकिन एकर पीरा ह नइ सकात हे मोला। अई नहीं, बमनी फेर जाए लागिस काकर करा, भट्टीन डोकरी करा। अई नहीं, दई का दवाई दे देते। प्रेम व्यवहार तो जुड़ गे, लेकिन मोर घर वाला पीरा म अलथी कलथी देथे। अई त अलथी कलथी देथे तब आथस या। एक घाव ये दादा कति कहना हे, एक पाउडर ले। ये पाउडर ल खवाबे, तहन पेट पीरा माड़ जे बने हो जाही। ठीक हे? हाँ, दवाई खवाई बने हो गे। पंडित अउ पंडितिन दोनों झन समय बिताइन, अउ जियत हे तेला तो मरे चला लागही गा। हे नी? अंतिम समय में आइस तब मर गे। अउ मरिस तब धर्मराज के कटघरा में खड़े होगे पंडित अउ पंडितिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमराज कहे लगे, चित्रगुप्त, कथे, काय महाराज? ए बमनिन का पाप करे रे? कथे, एके ठन पाप करे महाराज। कइसे? घर वाला प्रेम चाहे बर पाउडर खवाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर वाला से निष्काम प्रेम चाहे बर अकारण, हाँ, प्रेम के वशीभूत होके पाउडर खवा हे, मतलब पूरी डायरेक्ट मोहनी दवाई समझ जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला मारे पीटे झन, मोर ऊपर मोहाय रहे, एक दवाई खवा हे दिखाई। वेद पुराण के ज्ञाता होके ये गलत काम करे हे, तब तो, हाँ, भगवान क्रोध हो गे यमराज, कथे, काम में अतका प्यासी हो गे कि पति दवाई खा के उपयोग करे। एक काम करो, खौलते तेल को पिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब एक काम कर चित्रगुप्त, कइसे महाराज? एला गिरगिट योनि में डाल दे, जीवन भर पानी च मत पिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गिरगिट योनि, हाँ, टेटका मन पानी नइ पिए। वहाँ नाम तरिया में पीथे का? टेटका मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोठियाबे झन ना, एक झन बंद करे के आ गे। तुमन ल नइ सकन हमन दादा, हे नी? हाँ, समझथे तेन समझाबे तब बनथे। चुपे रबे, मत गोठियाबे, हैं? हाँ, चुप, चुप। वो बिचारा ल बताएन तो समझ। अब कहूँ बतात हूँ, हो, मत गोठियाबे, एक हाँ। एक गोठियाबे त मैं बंद कर के बइठबे, एक हाँ। मोला टेंशन नइ सकाय कथम, हे नी? अब भाई का बोलत हन, का बोलना चाहत हन, गड़बड़ हो जाथे ना, ब्रेक कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो। हाँ, हाँ। चलो ताली बजाओ, हाथ ऊपर। अभी आओ के मान, अभी आना, चुपे बैठना ही। हाजरी देवाल लाग। राधे का नाम अनमोल, राधे का नाम है अनमोल, राधे राधे, राधे का नाम। यहाँ कैसे? तुहर धुनी में भी लेके को बोलो, कम से कम भगवान पर तो हाथ ना टांगो। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, ओ बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, राधे का नाम अनमोल मोल, राधे राधे, राधे का नाम है अनमोल। काकरो घर वाला के नाम राधे हो, भगवान के नाम। कई झन के चलते ये नहीं चले, ये चल। ये चुपे में कैसे बजे? यहू लगा, यहू बजा, सब लगाना है। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, बोलो राधे राधे, राधे का नाम अनमोल मोल, राधे राधे, राधे का नाम है अनमोल मोल, राधे राधे, श्री राधे, श्री राधे, श्री राधे, राधे का नाम अनमोल मोल, राधे राधे, राधे का नाम है अनमोल मोल, राधे राधे। सुंदर। बमनी ला गिरगिट योनि में डाल दी, है नी? टेटका मन, गिरगिट मन पानी नहीं पिए। कतको प्यास लागे, जेठ बैसाख आषाढ़ के दिन में दीप रूप में चघही, अउ उहाँ रात में गिरथे, त ओकर प्यास ह बुझा जाथे। लइका मन ला देखो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कतको प्यास लागे, प्यास लागही तो दीप रूप में चघ जाही, अउ उहाँ रात में गिरही, त प्यास बुझा जाथे। कइसे? काली कहूँ मन उसने करके देखो तो। मोला प्यास लागत हे, छानी चघत हे। प्यास नइ बुझाय, तिही बुझा जबे कका। कइसे? एकर अउ हमर में अंतर हे। भगवान सब ला अलग-अलग शक्ति दे हे जी। कइसे? हाँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सांप के दू ठन जीभ, सांप के दू ठन जीभ रथे। हाँ, हमर मन के दू ठन नइ बनाइस कथे। वो तो एके ठन खवई मारे चाटे सही करत हे। अउ दू ठन रथे पड़ोसी के नइ पास। कइसे? सांप के दू ठन जीभ। अउ द्रव्य पदार्थ गिरथे, तेला सकेल देथे वो चांट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर में पावर हे का? कहीं द्रव्य गिरही तेला सकेले के। मान लो कोई चाय चला दे अउ चाय उलट गे ता, अउ कथे, "लान वो चाय उलट गे।" कथो का तुमन चांट लेना हो, कहाँ बनात रहो? चांटे के पावर नहीं हो, कइसे चांटे सक हे नहीं? लेकिन सांप हो, चांट के सकेल दिही। सांप में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंस के चोंच में पावर हे, दूध अउ पानी मिला दे, हे नहीं? अपन चोंच ला बोरही तहन अपना दूधे दूध ला पी लेथे। अब जतका मिलावट पानी तेला अलगा दिही, ये हंस के चोंच में पावर। हमन रोज दूध चाय पियत हन अउ दूध अउ पानी ला अलग करे सकबो? एक ड्रम दूध अउ पानी मिला दे अउ आदमी थोथना साल भर बोर दे, वो मर जाही, फेर अलग करे नहीं सकबो। करे सकबो? नहीं। कइसे? त हंस के चोंच में पावर हे, वो दूध अउ पानी ला अलग कर देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भगवान सब ला अलग-अलग ताकत दे जी, एकर सेती सब जीव मन भगवान के नाम लेथे। तब गा, ईश्वर अंशा जीव अविनाशी। ईश्वर अंशा जीव अविनाशी। देता दया माया सहज सुख राशि। देता दया माया सहज सुख राशि। ईश्वर अंशा जीव अविनाशी। ईश्वर अंशा जीव अविनाशी। सुने आंगन नहीं बुहारा, सुने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। सुने आंगन नहीं बुहारा, सुने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे भगवान, कैसे आएंगे भगवान। कैसे आएंगे श्री राम, कैसे आएंगे भगवान। कैसे आएंगे श्री राम, कैसे आएंगे भगवान। एक वो दुर्गा मैया की जय। हाँ, रोशनी और जय के ओर से भगवान के चरण कमल में 50 रुपया अचानकपुर से, भगवान मनोकामना पूर्ण करे। और भीखा मंडावी अचानकपुर से 50 रुपया भगवान के चरण कमल में अर्पण करे हे, सब्जी वाले की ओर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुरेंद्र विश्वकर्मा अउ भेड़ी कला को योनि धारण करे हे। अउ आज हमन मन के प्राण ल बचाए बर अपन प्राण ल दे दिस। महात्मा मन कथे त बड़ा दयालु चोला हे महाराज। त एक काम करो, कइसे? एला मरे जिए चक्कर ले छोड़ा देथन, मुक्ति देवा देथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दे भगवान, हे नी, साधु मन के कतका कृपा। एक गिरगिट हमर प्राण बचाए बर अपन प्राण ल दे दिस, त एला मरे जिए चक्कर ले छोड़ा दो, मुक्ति दे दो कहा। एकरे सेती साधु मन के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महिमा हे, गरिमा हे। सब महात्मा मन कथे, एक काम करो, अपन अपन तपस्या कुंड ल दो। एक झन महात्मा कथे, हम 3 महीना कुंड ल देबो। एक झन कहा 2 महीना, एक झन कथे 1 महीना, एक झन कहा 15 दिन, एक झन कथे हफ्ता दिन, एक झन कहा 3 दिन, एक झन कथे 2 दिन, एक झन कहा 1 दिन, एक झन कथे हम एक जुआर के साथ बोल दे दो। त गिरगिट के पाप ह कम हो गे अउ पुण्य ह जादा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गिरगिट के पाप ह कम हो गे अउ पुण्य बढ़ गे दादा। अउ ओला मुक्ति दे देबो कहा त कते दिन? पुत्रदा एकादशी दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जम्मो झन महात्मा मन माला धरे हे अउ माला धर के आराधना करे लगे। इसने माला हमरो गुरुजी दे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, रखना फरूल जपबे भगवान के। आँखी मूंदे हे, सब महात्मा भगवान के आराधना करत हे। तग श्रीमन नारायण, नारायण, श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन सही। एकादशी पर्व हे, पुत्रदा एकादशी, हे नी? अउ गिरगिट ला मुक्ति दे दे, वो एक महात्मा के, हे नी? महात्मा मन आराधना करत हे, त भगवान के आसन डोले लग गे। भगवान कहाँ हे? क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए हे विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। भगवान नारायण कहाँ आराधना? हाँ, लीन हे शेष के सैया, हजार मुड़ी सांप। देखना, सांप निकले हे, हजार मुड़ी सांप, अउ सांप में भगवान शयन करे। कई झन विष्णु जी मजा करथे, हे नी? वहाँ सांप में सुते रही, कहीं ठंडा ठंडा। सांप में सुते के मजा रही। चल तो विष्णु जी सुत के बताथे। हमर हजार मुड़ी सांप, हे नी? भगवान नारायण सुते, विष्णु जी सुत के बता। मरहा सांप सब सुते नहीं सका। हजार मुड़ी सांप में सुते, अब देवता सुते ही दुनिया में तेरा है, देवी देवता नहीं सुते, ऐसे देखते चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? बैठ, बैठ, मैं कहाँ जाऊँ, मैं? कहाँ जाऊँ? सबका चीज में गड़बड़ हो गई। जाओ, जाओ, जाओ। जल्दी हो गई। गड़बड़ झन कर दे, चार झन के जगह खराब हो। हल्ला मत कर बेटी हो, भाई नहीं, ध्यान लगा के कथा सुनो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान शेष के सैया म सुते हे अउ शेष के सैया म सुते हे, त लक्ष्मी माता चरण दबा, नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेम, काय बचन मन पति पद प्रेम। ये चप्पल मप्पल डालो ना। चप्पल वाले काका। आप ऐसे मन धुरिया में रहे करो, नहीं समझो तुम। इन्होंने नहीं, कम से कम कथा भागवत होथे, त कम से कम हिंदू धर्म ला तो जगाओ, त सबले ज्यादा नमक हरामी हमर हिंदू मन हा। दूसरा काला आदमी करी। हाँ, हाँ। पठान मन के शुक्रवार के देखबे ते हा, वो करोड़पति होही नहीं तो नाश्ता करवा दी अपन हाथ में चल दे। मानता? अल्लाह अकबर कहीं के हमारा शाम के चल रहे मंदिर का, वो मंदिर बना के देखते हैं, लेकिन वहाँ वो पुजारी साहब दूसरा नहीं आता। जाना रे मंदिर का, तो लोग वहाँ छूटे हैं, खा खा के, वो भले दूसरा बात भट्टी चल रही हो, फिर यहाँ नहीं जा। तो सब कुछ के कारण, और हम हिंदू हैं, भाई हमारा संगठन ही नहीं है। अभी मन हमर आदर नहीं करन हिंदू परंपरा के, तो दूसरा से प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कई जगह मार के फेंक देते हैं, मार, मार, करमे हमर ठिकाना नहीं, हाँ। नहीं, नहीं, किसी। हाँ, हाँ। ये सब बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमरे मन में सुनता नहीं, तब दूसरा मतलब बात करके करी ना। कारण ये है, हाँ, संख्या ज्यादा हो कहीं नहीं हो, एकता होना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलिदान जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में अउ लक्ष्मी माता चरण दबात हे, नारी बर एक ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया वचन मन पति पद प्रेमा। पति चरण के मन में सेवा करथे, ओला सती नारी कथे। गोड़ हाथ लगड़े करो, हाथ कहाँ पाबे आजकल, पाबे तब हम लग ले, लगा अरे गोड़ हाथ लगा तो। हमर माँ पर कमा पानी लगड़ा के आराम करके। पहली पति भोजन दो, तेकर बाद तुमन भोजन पाना हे, त कहाँ पाबे? पहली सबने दम होगा। एको कन देरी होगे, खा पिए के, तो हाथ खाली निकल जाए, पुरान के होते, खत्म। हाँ। हमार बे खा के जवान घुमात रथे। अउ गली में चिल्लाबे, ते को जनऊ आ जाथे, कोन लगत हस दीदी? कथू तोर बड़े उसने के बहिनी, हमरो छुछवा। अउ साथी का वही हो गए, धान में कपाट लग दीदी, एक थाली निकाल के अउ दम होथे, खाई ते खाई संखरी लऊ लगा दी। अबे तारी बेचारा हेर दो, तो जान ऊपर भर बोल दे। ये हम जाना, अरे हेर ना वो, ऐसे करके संगा साथी बैठे लाओ। अउ हे नहीं तो सूझ जाथे, खाली दे से पता नहीं, कहाँ वहाँ से नहीं देखा था। आधार आपके लिए करो जी, सूझ जाथे। खाए तो नहीं दे। पहली पति भोजन दो, एक दिन देबे तो हम तो जानता है, का कौन खाथे। अउ ज्यादा देबे, बचाबे करी। अब पति जूठा प्रसादी बचा दी, वही महाप्रसाद। पति जूठा प्रसादी, महाप्रसाद। उमे हेर अउ खा, पति जूठा प्रसादी बने पति के भाई, देवता पति। तोला देवी समझा, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा प्रसादी। कैसे? हाँ। मन में हंसी के लार मार का काय चलत हे। होता जा रहा पति। अरे कुलेरा वाला महाराज को तीन दे, माधवा के गोरे के हम बाबा। अब आज दूसरे समय हे, काकरो जूठा को नहीं खाना कि नहीं? हाँ। अब ते कोरोना मरा था, तोला थोड़े मार। छीना पाप। कैसे? हाँ। अउ मनसे पर आहे कि बीमारी हा, अउ दूसरा जीव बर नहीं आहे। किसे? अउ दूसरा जीव होए कहीं सुने? मनसे पर होए, हाँ? अउ ये परीक्षा ले भगवान हा, हमन निस्वार्थ प्रेम में फंसे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? घरवाली कहाथे, है नी? अउ पति कहाथे, हमर घरवाली अब्बड़ प्रेम करथे हमला। हमर पूछे बिना कहीं काम नहीं करे। किसे? अब तोला कोरोना हो गया था। लोग लेकर घर के दूसरा खोली में चल दे। ते मरबे, मरबे वो लोग लेकर कौन देखे? कैसे? वो लोग लेकर नहीं देखे, ते मरबे कहाँ ऊपर नहीं। मत। कैसे? कई जन कहाथे, हमर घर वाला बड़ प्रेम करथे, अब तोला कोरोना हो गया था। वो घर वाला लइका धर के दूसरा खोली में चल दी। सही नहीं, अब कैसे कर वो दोनों झन मर थोड़े जाबो। एक झन लोग लइका बस जेल लान। किसे? ओकरो प्रेम में खूब। सात जनम बर कसम खाए इसका। सात जनम के साखोचार में, सातों जनम थोड़े के जनम में किया पर। सात जनम काला ठिकाना। मरे अब ये बात तो साथी बने, हाँ। निस्वार्थ प्रेम कौन देथे? भगवान। तब भूलेंगे ना हम तेरा नाम, मरते दम तक भूलेंगे ना हम। हाथ ऊपर। अब वो गाना है, भगवान के नाम गाओ। का गा? भूलेंगे ना हम तेरा नाम, मरते दम तक भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो निस्वार्थ प्रेम केवल भगवान देथे, अउ एक बीमारी आहे केवल मनसे बर आहे, अउ दूसरा बर नहीं। हम देखे भाई, हमर गांव में सब क्वारंटाइन में राखे नहीं मिला, अउ झिल्ली दे भात ला, झिल्ली दे के बने कही थी, कोंटा बांध जाए, अउ फेंके तेल कुकुर खाएगा। मैं कहा, हे भगवान, ये मन मरही, मरही, ये कुकुर कार खात हो, एक ठन कुकुर नहीं मरी, हाँ? एक झन कोरोना होय त 100 झन कोरोना, गांव भर ला कोरोना होय, सबके जूठा ल खात ही अउ डांड़ रोड में सुत देथे। आज शपथ तोर हिम्मत से कही। ट्रक चलत हे इहाँ, अउ तोरे ट्रक में मरे बर होही, तोरे ट्रक में मरबो जी। अब मरे के नहीं हे नहीं, त एक ठन ट्रक का, 17 ठन ट्रक ला लान बाबू, हम मरबे नहीं करत। ना वो वैक्सीन लगे, कुकुर लगे। कइसे? धुन गरम पानी पीथे हो। धुन अइसे मास्क बांधथे। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन। पूर्ण विश्वास उही मन ल हे, अउ मइनसे चला कतको पूजा पाठ करत हन, लेकिन अंधविश्वासी हन ना, एकरे सेती अइसने अइसने सब समस्या आ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो मन कहात मालिक ते मारबे त मार ले, हे नी? अब जियाबे जिया तोर कृपा से चलत। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ए भाव हे जी। हाँ, एकर सेती ओमन कहीं नहीं। हाँ, हमन मिनरल वाटर पियत हन, वहाँ गरम पानी पियत हन, तब ले बीमारी आ जाथे, डबरा पानी पी देथे। कभू आलू भात नहीं खाए, जूठल खाथे दूसरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आत्मा साफ हे, भगवान पर विश्वास हे, हे नी? अब विश्वास हे तेला भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपिणो, शिव जी के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण, हाँ, के चरण सेवा करत हे लक्ष्मी, आसन डोले लग गे, आसन डोली तब लक्ष्मी कथे महाराज, काबर आसन डोलत हे वो? महात्मा मन हा एक गिरगिट ला मुक्ति दे देबो कहि कहात हे। आज पुत्रदा एकादशी, अउ ला मुक्ति नहीं दे, तब कइसे भगवान कृपा कर दी, अउ का बन गे वो गिरगिट हा? एक प्रगट राजदुलारी, प्रगट राजदुलारी, एक प्रगट राजकुमारी, प्रगट राजकुमारी। दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। जनम राजदुलारी, एक जनम राजदुलारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी। एक जनम राजदुलारी, एक जनम राजदुलारी। कन्या बन के गिरगिट आँखी मुंदो में लइका बना था, आँखी मुंदो में वो नजर टीक लग गई। एक डोकरी 50 डोकरी जल्दी से लइका बन जाए, ये तो मान लो लइका है। ये भी कितना कम रे? ये लइका कोई, ये लइका हाँ, ये लइका गो। ये बाबा सूट पहिरे लइका। लइका गो, लइका हाँ, लइका कोई, जोरदार, जोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नहीं रहय, नहीं रहय। तुम्हारा नहीं लइका। रथे कि नहीं रहय? नहीं रहय। नहीं रहय। अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी। सब अपन अपन महतारी दूध पी जी हे नी। दांत नहीं हे, दूध पी। दांत जात हे, भात खा। बोबला हो गे त रसगुल्ला खा। बोबला में रसगुल्ला खाथे, बड़ा बड़ा नहीं बने। सब ले डांट चूक मसक मत बोलथे। अब गोठियाबे सबो चासनी फेंका देही, काला ठिकाना। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे भात खा, भोकला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार, गोरा नारा कन्या, साधु मन देखे लग गे। का नाम जी? हैं? हाँ, ले आओ आप यहाँ। हाँ, प्रियांशु को से द्रव्यदान अर्पण भगवान को। वो लइका उसका बड़ा आ जा आप तेरा का। हाँ, है नहीं? हाँ। बड़े बड़े काय कीमत नहीं। ये जा गिरांगा कीर्तन में। अउ तरिया डहर के हमका मंदिर दर्शन करे बर। त एक झन लइका धर के पा रहा, है नहीं? अउ देखी त मतलब कैसे कर भूत रहे, बाबा ले भूत। अउ गेन तक का जान उसने कि आन दाऊ की, बोला, गुस्सा लागी, सूते घर घुसा। जैसे हमन कथा बोले बर आए हो, तो लइका चुराए बर लू। जैसे अभी वो लइका साधु संग कर जाए बर डरवाबे, तो वो काला के ही, ओकर संस्कार बिगड़ही। हाँ। ऐसे? हाँ, तो ऐसे भेजना चाहिए, लइका मन के डर ह भागे। हाँ, तब तो ज्ञान प्राप्त होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल डरवाए के हमन उद्यम बना डारे बाबा मन। उधरे बाबा ले जाई सके, वो जीवन में पाँव पड़े सीधी बात। डर रहिथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोरी नारी कन्या, महात्मा मन कथे, अरे, एला मुक्ति दे देबो कहात रहे, ते कन्या बन गे ददा। अब एला कैसे करन, एला कोन काजर पाउडर लगही, एला कोन पोसही? महात्मा रहे ते कहे लगे, "बिल्कुल ये सब बात मत करो, तुम ही पोसने वाले हो। अरे भगवान जन्म दे हे, तो ओकर व्यवस्था करे हो, तेकर नाम का नाम रखबो महाराज?" तब तो महात्मा कहे लगे, अरे किसी जननी ने जनी नहीं से, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने बानी से रख दो, इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने बानी से रख दो। पुत्र पैदा होही, एकर सेती एकर नाम मंदोदरी होही। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। किसी जननी ने जनी नहीं से, अब मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी होगा। प्रेम से बोल मंदोदरी मैया की जय। हाँ, बोलो, माता गर्भ से जन्म नहीं ले मंदोदरी, ऋषि महात्मा के कृपा से मंत्र रुद्र पैदा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ऋषि महात्मा मन कहे लगे, गौ माता गोरस पियाबो, अब ये कन्या पुत्री बरोबर पालन पोषण करबो। कन्या गौ माता गोरस पियात हे, आठे पाठे कन्या बाढ़े लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे दादा, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। समय बीते लगे, कन्या आठे पाठे बाढ़त हे, 16 बरस के होगे मंदोदरी माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16 बरस के कन्या अति सुंदरी, अब पुत्री बरोबर हे, त साधु मन बर फूल तोड़ दे पूजा करे बर, हे नी? हाँ, लान, कान्हा, कान्हा, अउ आबे भांचा। हाँ, कान्हा को से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। जय होवय भैया तोरे, जय होवय ना तोरे, जय होवय ना। जय भैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी 16 बरस के होगे, अउ 16 बरस के होगे त साधु मन बर फूल लान दे, हवन करे बर लकड़ी लान दे। अब बेटी को तोर हे नहीं, त साधु मन के कपड़ा लत्ता घलो कांचेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत महात्मा के बेटी, 16 बरस के कन्या। अब एक दिन कपड़ा कांचे बर गे रहाय, त कपड़ा में लग गे दाग। ये दिन देखना वो, दिन देखना। ये तो सब बात हे, कथा सुने आए का, यहाँ तू देखा। ध्यान कथा में रहा देवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कपड़ा में लग गे दाग, अउ दाग लगे त ललकनिया का जाने, अगर ये दाग नहीं छूटही दई, ते साधु मन मोला गारी दिही कहिके, ओला दांत में चाप दिस हो। त वो दाग ह दाग दागे। अरे अनैष्ठिक ब्रह्मचारी, एक अनैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी, रहा तपधारी। भक्ति कली हो गई, भक्ति कली हो गई। कपड़ा में धब्बा लगा भारी, धब्बा लगा भारी। भक्ति कली हो गई, भक्ति कली हो गई। कपड़ा में धब्बा लगा भारी, धब्बा लगा भारी। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। वो दाग लग रहा है, कपड़ा में चाप दिस, अउ दाग का हे? ये ब्रह्मचारी शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक अनिष्ठित ब्रह्मचारी शरीर के शक्ति स्खलित हो गे हे अउ कपड़ा में लग गे रहा दाग, अउ दाग ला वो अल्हड़ कमिया का जाने, ओला दांत में चाब दिस दाग, अउ दांत में चाबिस तब श्वास के माध्यम से गर्भ में प्रवेश हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भ में प्रवेश होइस नहीं, तब मंदोदरी गर्भवती हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती, अउ गर्भवती रथे ते माता मन के रूप में निखार आ जाथे, कि सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिणी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी। अब रूप रंग बढ़ाथे के गर्भवती ता। सब माता मन रथिन आश्रम में तक हो जानती, ये गढ़ियारा मन जानती। छोकरी बात तो छोकरा कइसे समझ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन नहीं जान सकी, ये गर्भवती हो गे हे कहिके। हाँ, अब जवानी अवस्था हे, रूप रंग बढ़ाथे। हाँ, कुमारी कइसे समझत, लेकिन वो गर्भवती। अब एक दिन, हाँ, फूल टोरे बर पहुंचे लग गे कहाँ? वाटिका में। साधु मन के पूजा करे बर फूल टोरे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके झन गे हे तब, हे नी? हाँ, गुनगुनात हे एके झन कुमारी, शीतल मन सुगंध हवा चलत हे। अब मंदोदरी गर्भवती हे, रूप रंग सुंदर बढ़े हे। अब फूल टोरत हे, हवा चलत हे, त गुनगुनात रहे। ए हवा मेरे संग चल, मेरे दिल में हो रही है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हो रही है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे ओम प्रकाश पटेल कला। दोनों जगह कार्यक्रम होना हे, तुम्हारा नेवता हे, सब धारा धारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कुमारी फूल टोरत रहय अउ फूल टोरत टोरत के जउन घटना घट गे। कोन पहुंच गे ओकरा? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया, रावण चला आया। मोहित हो आया, मोहित हो आया। देखते ही मंदोदरी को, देखते ही मंदोदरी को मोहित हो आया, मोहित हो आया। पुष्पक यान में रावण चले आए हे। अब मंदोदरी रावण देख डारिस गा, देखिस त अति सुंदरी मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मंदोदरी देखिस नहीं रावण के ए सटर चटर, अतक सुंदर रे। अगर ये कन्या लंका चली जा, त लंका शोभायमान हो जाय, हे नी? हाँ, तब ये मंदोदरी के हाथ ल पकड़ लिस, अउ हाथ ल पकड़िस तब लेगे लग गे। चोर, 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 कोनो चोराबे त छोड़े छोड़ थोरे कही, अउ कहीं कहीं सोही। सबले पहिली माता मन के दारी में मुर्दा रहेंगे ना, पहले फोड़थे, अब इही मन सके हमर खिलाफे हमर नहीं सका। अब दिन भर में छोकरा मन के एक घाव फूट गे तब बड़े, अब इंकर मन के 17 घाव झगड़ा होई, 17 घाव फूट गे। तो मुर्दा रहेंगे कि इतनी समझ जा रखा थे तो भी। रावण घलो बखानत हे, रावण कहे लगे रे घबराती क्यों है, मेरा सोन के लंका है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आवाज लगाथे मंदोदरी हरण करके लेगथे, ये तो चोट्टा से जी, एक ठन केस थोरे, कई ठन केस पेंडिंग होता है। अब कते ओला गिरफ्तार करी, वो तो कानून ल माने भगवान ल जाने। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को बहू बिटिया ना माने, उनके अनाचार से दुनिया उदास हो गई। ओकर अनाचार से दुनिया उदास हो गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अनाचार से दुनिया उदास हे। वो कानून जाने, भगवान जाने बता। रावण हरण करके मंदोदरी लेगत हे, त कति लेगत रहय? पंपापुर डहर ला। त पंपापुर के राजा कोन हे? अरे पंपापुर से, पंपापुर से पाली आगे भैया, पाली आगे भैया। मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, मंदोदरी को ले जाते रावण को। मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, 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 जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण लेगत रहय मंदोदरी ला, त आवाज लगात हे, आवाज लगात रहय, ते बाली सुंदरी कथे, "अरे, एक नारी हरण करके ले जा रहा है।" छांग मारिस वो पुष्पक यान में, बाली घलोक चघ गे दादा। अब बाली चघिस ना, त एक डहर के भुजा ला मंदोदरी के बाली पकड़ ले। रावण कहे लगे, "बेंदरा का तरकी पीस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरे आड़े मत आ, नहीं तो लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर आड़े झन आ, लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं। अइसे किहिस बाली कहे लगे, "ए रावण, का कहे? ते कहात होबे, एरे गेरे बेंदरा होही कहिके। कइसे? लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं कथस।" हाँ। हाँ, का ना? कहे लगे, "अरे बानर, मेरे आड़े मत आ, नहीं तो लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं।" बाली अलवा जलवा नहीं हो जाता, तो वरदान पाहे, जेकर सामने में खड़े होके, आधा बल ओकर में चल दिही, तो आधा वाला जीव के ठीक हो। कहे लगे बाली कथे, "रावण, का कहे?" कथे, "लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं। ते कहात होबे, अलवा जलवा बेंदरा होही कहिके। कइसे? पूछी धरत ले, तो जीवित आता पोती से 10 ठन मुड़ी उखाड़ दूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं, कथस का? कइसे? पूछी धरत ले, तो 10 ठन मुड़ी जीवित आता पोती से तोड़ दूं। जीवित आता पोती रथे, ओला टोरे बर कतका देर लागही? 10 ठन मुड़ी मुड़ के दूं, का समझता चीज नहीं। रावण कथे, "बेंदरा बड़ा भीख रे," कथे, "वो तो डरने वाला नहीं है, बहुत बाली।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टाप ले एक डहर के हाथ ला मंदोदरी को धरे हे, एक डहर के रावण, हाँ, अलग लगे ये तीरे का, वो छोकरी ला, हुप कहिके बेंदरा तीरे, अब बेंदरा कइसे कही, हुप कही बेचारा। वो बीच में रह के छोकरी कथे, "आई है, ये मन कइसे करथे?" झगड़ा होत हे वो घाम। वो माईलोगन बर झगड़ा होगे। एक घाम ये तीरे, एक घाम ये तीरे, एक घाम रावण अउ बाली दोनों झन संघरा तीर दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ संघरा तीरही पांची ला, अतुल बर रावण, अतुल बर बाली, अउ दोनों झन एक एक डेना धर के तीर दिन नहीं। ठाड़ चिरा गे छोकरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ठाड़ चिरा गे, अब गर्भवती रहय तहू बंट गे दादा, दू भाग में गर्भ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब छोकरी ठाड़ चिरा गे, ठाड़ चिरइस नहीं, तब तो दोनों झन कहात हे, "हत तो रे बेंदरा गतर के, ते नियार के ते कनिया ल मैं लेगे रहितेंव, हत तो रे 10 मुड़िया, हे नी, ये कनिया ल मैं लेगे रहितेंव।" अइसे कहा दोनों, दोनों निर्दोष कनिया के मर्डर कर दिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मर्डर कर दी तो थोड़े रही, कइसे? वो लंका भाग गे, पंपापुर भाग गे, अभी मरे परे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरे परे रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन कथे, "बेटी अतके जुवार ले कइसे नइ आहे? फूल टोरे ल गे हे, कइसे वापस नइ आहे?" साधु मन आके देखिन, आके देखथे, दू फांकी परे हे, तो बघवा चितवा हटा दे, जइसे लागथे। अरे बघवा चितवा हटा दे, देखो कनी खपोती, ये तो पूरा चिरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करन? तब महात्मा कहे लगे, बड़े महात्मा रहय, ते देखे लगे, त्रिकालदर्शी ना, संत महात्मा जानथे। हाँ, भूत भविष्य वर्तमान, साधु आँखी मूंद के देखिस नी, सब दिख गे, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल, सब। रावण अउ बाली दोनों विवाद होहे, अब एक कन्या के दोनों मर्डर कर दी। अगर एला जोड़त हो, हे नी, त रावण अउ बाली फेर आही, अउ फेर आही, दोनों फेर विवाद होही, तब एला दू झन बना देथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू पांखी रहा कन्या, तेला कमंडल ले जल निकालिस, अउ जल निकाल के वो टुकड़ा में छींच दिस दादा, हे नी? मंत्र अभिमंत्रित करके एक, दो, तीन, 50 डोंगरी। कइसे? देवता मन अइसे करथे, इहाँ फोकस निकल। मोर निकलथे, फेर अंजोर में नइ दिखत। अंधियार में तो कहीं पर दू झन कन्या होगे, डबल रोल। साधु मन का तो बहुत करे, डबल रोल होगे कहा। त एक के नाम मंदोदरी, अउ एक झन के नाम महाराज। तब महात्मा कहे लगे, देखो, भुजा रूपी रावण अउ बाली, भुजा रूपी सिकंजा कस के बल रूपी आला चला के दू पांखी चीर दिन। भुजा रूपी रावण अउ बाली, भुजा रूपी सिकंजा कस दिन, अब बल रूपी आला चला के, हे नी? हाँ, दू पांखी चीर दिन। अब दू पांखी चीरिस नी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एक के नाम मंदोदरी होगा, अब एक के नाम तारा। प्रेम से बोल तारा मैया की जय। दो कन्या डबल रोल, हाँ, रामायण में घलोक डबल रोल हो। तब तो फिल्म में अमिताभ बच्चन के डांस फिल्म बनिस हे, ओकर बबल डांस। डबल रोल वाला पेश करिन सरकार दस्तखत करे बर, चाहथे तब तो प्रसारण की दुनिया में पूछिस सरकार कइसे डबल रोल बना, वाह, मंदोदरी अउ तारा कइसे डबल रोल नइ रहिस हे? कइसे? हैं? तब तो डबल रोल फिल्म बनी। रामायण में कतको डबल रोल, रावण, हाँ, के डबल रोल, एक घांव दशरथ ह डुप्लीकेट रावण बने रहिस हे। कइसे? हैं? हे नी? गौतम के डबल रोल होय, अहिल्या अउ गौतम, इंद्र गौतम के रूप धारण कर ली। नल अउ दमयंती कथा में नल के पांच झन रूप धारण करी, देवता मन। हाँ, ते डबल रोल कथा तो पंचर रोल होय कथा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सुन के सब कथा आधारित होके फिल्म बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, त तारा मंदोदरी दोनों झन कन्या बनई, अउ महात्मा मन सोचे लग गे, ये कन्या के जीवन में संकट आथे, हमन कतक दिन ले महात्मा मन संग रहे रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले खड़े हो, भूख ले, ले भूख अच्छा। अउ दूसरा बता, हे नी, धूप रे तो हमारा गरमा तो नहीं है। अब बैठे बैठे धूप आप नहीं बना था, कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा मंदोदरी ला साधु मन कहे लगे, हमन महात्मा जी, कहाँ एक जवान कन्या मन ला रखे रहो, तब एक काम करो, ला दूसरा राजा ल दे देता। तो उस समय में राज कोन करत हे वो जंगल में? अरे मैं दानव जी, मैं दानव जी, सुंदर राज करे भैया, सुंदर राज करे भैया। जंगल वन में, जंगल वन में निवास करे रामा, निवास करे रामा। जंगल वन में, जंगल वन में निवास करे भैया, निवास करे भैया। जंगल वन में, जंगल वन में निवास करे भैया, निवास करे भैया। कान्हा कन्हैया नंद लाला, वो मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, वो मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, वो मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला, वो मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी, मुरलिया जादू भरी। बांसुरिया जादू भरी। बांसुरिया जादू भरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मैं दानव राज करत हे, मैं दानव कोन हे? विश्वकर्मा के बड़े बेटा। हाँ। तीन बेटा, एक पुत्री विश्वकर्मा के। हाँ, सबले बड़े बेटा मैं दानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नल अउ नील, यहू मन विश्वकर्मा के बेटा हे, जे भगवान राम बर कुलिया बनाई पथरा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक ओकर बेटी, ओकर नाम बरहिष्मती, जे अयोध्यापुरी शादी होगे हे, उत्तानपाद राजा के ओकर छोटे भाई प्रियव्रत बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मैं दानव राज करत हे ऊंचे, ये तारा मंदोदरी लगे लगे साधु मन। मैं दानव देखिस, आओ, आओ महाराजा। संत दरस जिमि पातक टरई, सरदा तप निसि ससि अपहरहीं। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जाथे, पावन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, करोड़ों जन्म पाप संत महात्मा के दर्शन करे। आव, आव महाराज, आव। आप मन आ गे, हमर जीवन सफल हो गे। महात्मा मन ला देख के स्वागत करिस गा मैदान म, कथे महाराज, हे नी, हमन मन कर दो पुत्री हे। हाँ, अब ये कन्या मन ला हमन कहाँ कहाँ घुमात रहबो? आप ला हमन सौंपे बर आए हन, आज ले कन्या मन के आप धर्म पिता बन जाव। अइसे किहिस नी, तारा मंदोदरी पाके मैदान म प्रसन्न हो गे, वाह महाराज, अतक सुंदर लक्ष्मी बरोबर बेटी मन ला मोला दे दे। उही दिन ले रामायण में लिखा हे, मैं कन्या मंदोदरी नाम, मैं कन्या मंदोदरी नाम, मैं कन्या मंदोदरी नाम, मैं कन्या मंदोदरी नाम। मैं कन्या मंदोदरी नाम, मैं कन्या मंदोदरी नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं कन्या मंदोदरी नामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही दिन ले वो मैदान बेटी बन गे। असल में तभे तब तारा मंदोदरी काकर बेटी हे? ऋषि कुमारी हे, महात्मा मन की बेटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दू झन बने बने गर्भ घलो बटे, अब दोनों गर्भवती हे, तारा मंदोदरी, त रूप चमकत हे। अब बिहान दिन शिव जी पूजा करे बर पहुंचे रहय, कोन मन? तारा मंदोदरी दोनों झन। तग भगवान के दरबार चले जात हे। ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा, ताली लग बजाओ। सबो पूजा करे जाथो। अभी पशुपतिनाथ वाला चलत हे। कइसे? कहीं पांच झन जात हे, मंदिर में 50 झन खुसरे रथे। एक ठक दिया नइ बरे, तिहाँ दिया के मारे जगह नइ धरा। हाँ? हमर कर बात बात करे, संसद भी हे। ये कसक दिया चलही, आप पूछबे करी। कइसे? हाँ। अभी शिव भक्ति बढ़ गे, सब ला ताली बजाना हे, जोरदार। हे नी? ए नाम वाले बाबा, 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 ए नाम वाले बाबा। डम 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 डमरू बजावे, डम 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 डमरू बजावे, डमरू बजावे, तबला नचावे, डमरू बजावे, तबला नचावे। नचावे गंगा के धारा, ए नाम वाले बाबा। जय हो, ए नाम वाले बाबा। हाँ, भिखारी से बहुत समझ गए, मोला कहा थे। कइसे करे, भाजी नहीं, आज है वो हर। कइसे? हाँ। इसने मत करो। ये दारी छोड़ दे, थोड़ा आखिरी बताहूँ। नाम नइ जानहू, लुगरा कलर लग जानहू। कइसे? लोढ़ा मत रहो, सब ला ताली बजाना हे। ए नाम वाले बाबा, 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 ए नाम वाले बाबा। देने के पति लगा के मनाबो, देने के पति चढ़ाबो, देने के पति चढ़ाबो, हमन भोला लगा के मनाबो, देने के पति चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे, डम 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 डमरू बजावे, डमरू बजा के तबला नचावे, डमरू बजा के तबला नचावे। जटा में गंगा के धारा, नाम वाले बाबा। ए नाम वाले बाबा, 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 ए नाम वाले बाबा। तारा अउ मंदोदरी दोनों चले जात हे शिव जी के दरबार, मुंह ढांके हे माता मन के मर्यादा। एकरे सेती आप मन देवी कथे, देवी, हमन नहीं कहा देवा में बात हे। देवता मन, देवी माता मन हे। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, मुंह ढांक। आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नाते ते ढांके रखथे, बड़ा बड़ा बिजली खंभा में झपा जाएगा। अच्छा, नावा नेवा नहीं। आठे दिन होई तहन बहुत टकरा। आठे दिन होई तहन अतका, पता नहीं टंगा दे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, जा। सही नहीं। अइसा नहीं, मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेंद्री लेंद्री। तुमन लगी कहाँ दाई? अब अतकी जात में थोरे हे का, भांठा गाँव अउ हे, कहीं जाना नहीं। अच्छा नहीं, यहाँ कुड़ेरा वाला आते हैं, नहीं जाओ, वही खातो नाम सुनतो रहे। हाँ, वो सुते पर जन्म धरे हो। अउ भजन में आज तू सही हे, वो कहीं, ये माता मन के मर्यादा, अइसे मुड़ ल ढांके हे, अउ मुड़ ल ढांक के पूजा पाठ के सामान धरे हे, अइसे। कहूँ मन पूजा करे जाथो, थारी धर के जाथो ना। अच्छा नहीं, हम भगवान ने हाथ में बना। छट्ठी जाथे, कहूँ मन जाथे, चलो छट्ठी नहीं जा सकते। जोरदार, भगवान ने हाथ में बना हे, रेंगे तो वैसे, वैसे करबे। जे रेंगे ते ऐसे, ऐसे कर। कैसे? दोनों से चटका दे तो कोई जरूरत नहीं चाहिए। भगवान ने जोरदार बना। एला बनाई के बनाई के हाथ में कब्जा का पार। ये दे। लब ले मुंदाथे बड़ लोग भर देथे। ऑटोमेटिक बीच में नींद हे दाई ददा हो। अभी छै से मुंदाथे त नींद परथे। दोनों को जने से बटेर के सुत होय। ये तो आज गाड़ी लगा दे बोले तो कहा कैसे नींद पर दे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रहे। ये तन ला भगवान अनमोल बनाए। कुमारी मन दोनों जन शिव जी के दरबार चले लग गे। तब भगवान के दरबार। हरि ओम नमः शिवाय, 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 हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना याद सहाय। नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कंवरिया, लूटे नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। धीमा, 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 धीमा बरसे, धीमा, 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 धीमा बरसे, सावन की बदरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कंवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में जाथे शिव जी दरबार, भगवान के आराधना करत भोलेनाथ के। है नी? हाँ। हाँ, जान हे, बड़े जान घंटा बंधा हे, मंदिर वाला जाओ तो बड़े वाला घंटा, ना, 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 अच्छी बनी, तेरी घंटा, बड़े वाला घंटा, ना, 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 ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध, दही, बेल, पान, धोआ, धोआ चौर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगे लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कैसे कैसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। चार प्रकार। अउ चार ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान की पूजा करत हे। तो पहले नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। मुड़ी ला डोलाओ, पथरा हो। बिंदिया लगे ते काय, माता जी के चंदन आप न लगा। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी मस्तक देख के त्रिपुंड चंदन लगथे, ऐसे एक फराक लगा अउ कनपट के जात ले बहुत। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाले दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये देख, मोर दिखा तू पसीना बोहा गे। तीन रंग हे ना, ऐसे, ऐसे, तहन ऐसे, तेला काबर लगा? दुनिया कहाँ पर के कहीं? फैशन पर एक गुरु बनावे तहन गुरु जी मस्तक में देवता बैठा दे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बैठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अभी चंदन ला लगा गलत काम करबे, त नकसुरम बजरंग बली देख के दादा दी तो दादा नहीं बन सकता। तो कतको साधु मन जेल होगा। हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़ी जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े, त काकर चंदन ठाढ़े दादा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन देखू, दीपनाथ में सरे थे, चेथी जात हे, जा। इंडिया अउ पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। तब चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगी। चंदन लगा न देगी, चंदन लगा न देगा। ओ चंदन लगा न देगी, चंदन लगा न देगा। चंदन लगा न देगी, चंदन लगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन लगा न देगी, चंदन लगा न देगा। चंदन लगा न देगी, चंदन लगा न देगा। दुनिया दगा दगा है, स्वारथ के सब सगा है। दुनिया दगा दगा है, स्वारथ के सब सगा है। भक्ति लगा न देगी, भगवान लगा न देगा। दुर्गा मैया की जय। सुंदर। तारा मंदोदरी दोनों पूजा करे जात शिव जी में, जल अभिषेक करी, पूजा पाठ करत हे। उही समय में रावण अउ बाली दोनों झन पहुंचे लग गे। वही समय में रावण आवे, वही समय में रावण आवे, वही समय में बाली आवे, वही समय में बाली आवे। कंगन वो मन देखे, कंगन वो देखे, कंगन दोनों देखे, कंगन दोनों देखे, कंगन वो मन देखे, देखे। वही समय में रावण आवे, वही समय में रावण आवे, समय में बाली आवे, वही समय में बाली आवे। दोनों झन मर्डर करे, अब मर्डर कर रहा थे, मर्डर करी ते सुतही हो। कइसे? हाँ, मरे रथे तेला देख के सुते नहीं सका। फांसी होय तेला हम भोगे हम तब। पढ़त रहेन गाँव में, पाँचवीं छठी। अब हमर गाँव में एक झन फांसी होगे, नंदू डोकरा। अब भूल गे रहा। अब चल ना लइका सुन, चल ना देखबो ते झूला ते कहीं चल दे। वो झूला तो है। जी भाई रहा चबाए रहा। वो झूला ते फांसी होय, वो देखे के बाद बने लागी दादा, सुते न तब की जान दिखे। मैं 5 दिन ले नहीं सुते, दिन में मिल जाऊं। यार, वो रोगहा दूसरा के नींद खराब कर देथे। मरइया मर जाथे, जगइया भोगना पड़थे। जइसे भाई, गति मारो, काल ही तब मरबे, बात अलग हे, अरऊ हो जाबे, तेन कोनो नहीं सुहाय, गारी देथे। परिवार के मन, "क्या हो, कार मारिस हो यार, हमर कंठन कर दे।" अब थाना पुलिस होही, एकर बाद जागे लागही। कइसे? अरे मरत हस ते कोनो सम्मान करे, कइसे मर? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहर खा के मरबे त कोन सुहाई? धोखा उचला, उचला दुख होइया। दूसरा गाँव चल देती, कहीं कार मारिस होही कहीं। कइसे? बोला रात भर रात में तहन पुलिस वाला ही अउ शरीर के दुर्गति होथे, अउ चीर फाड़ होथे। कइसे? तो शरीर के अउ डैमेज करके कहीं निकालही त बने। जियत जियत तोर शरीर ल संभाल के राखे हा, अउ मर गे त तोर भेजा में जल खोदही त बने लागही का कर। अब सोच ले तब उसने काम कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं भाई, शरीर ल भगवान अनमोल दे हे, भले में प्राण रहे चाहे मत रहे, लेकिन मर जात हन तभो ओकर सम्मान करथन। अर्थी काकरो जात हे तो बिल्कुल सम्मान करो, चाहे कोई भी जीव हो, वो मर गे तो ओकर पाँव पर, अउ ओकर प्रणाम करबे तब ते मरबे, तोरो सम्मान हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे कोई भी जीव मरे, वो सौ देख डारे पाँव पर, हे भगवान, ते दे रहे ला जीवन, है नी? आज ये जीवन से मुक्ति पागे, एकर शरीर, है नी? हाँ, माटी मिल गे, अइसने हम मन ला बने मिला ले, कहिके आराधना करना चाहिए। हाँ, सौ मतलब पवित्रता हे। आजकल मर जाथे, तेला हमन छुआ मानथन। कोनो मर गे तेला देखना पसंद, दूसर लाना थे तेला देखते। या, एक दिन तो तहूँ मर गे, कोनो नहीं देखी था। मरथे तेला ज्यादा देखे बेटा, सदगति मरत तेला भाई, रोगहा फांसी होय तेला थोड़ा देखे जाए। हम देखेन तो भोगेन 5 दिन नहीं सुते सकेन, वो तो झूले गए। है नहीं? सदगति मरत तेकर सम्मान होथे, अउ उसने मरथे तेकर दुर्गति होथे। काबर? है नहीं, ओ समय में दाह संस्कार हो सके कहीं, वहाँ चीर फाड़ करही अउ कहीं कहीं सामान ला निकालही, अउ मर। तमाशा हो गे ना। अब भगवान ह अपन शरीर दे हे, त मरे म ओकर अउ दुर्गति करवाना चाहत हे, त इसमें गलत काम कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा सुंदर। मर गे तेकर सम्मान करो, सदगति मरे हे तेकर 100, अउ सम्मान करबे त तोर सम्मान होही। आजकल हमन छुआ मानथन, सर मर गे ते छुआ मान या, मर गे तेकर का छुआ? चिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। वो तत्व मिल गे, माटी हो गे तेकर छुआ, त छुआ कोन ल माने के? जियत जियत करम बिगड़ गे तेकर छुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जियत जियत करम ल बिगाड़ डारिस। हाँ, गोंदी से द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। रे, त मर गे तेकर छुआ नहीं, वो पवित्र हो गे। छुआ कोन ल माने के? जे जियत जियत करम ल बिगाड़ डारिस। खाना हे तेला नी खात हव, अउ नी खाना हे तेला खात हव। अइसे बोकरा ह बरस बरस करथे हो। बोकरा ह दोनों लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे। ना तो नहाय नहीं, ना बरस नहीं करे। ते एक ही बरस झन कर, तो 3 मिनट बैठे आदमी दुखाही मुंह भाग ले बस साथे बरस नहीं करती। फिर से एक ही बिना साबुन के नहाबो त सुद्धि लागथे, है नहीं? सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, घर ले निकला था सेंट चाहिए, क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने सेंट ही बोलता, घर ले निकलता। ना तो बोकरा नहाय नहीं, ना तो बरस नहीं करे, तेला झड़थे आदमी। मछरी देखा था कि कूद दे लब नहीं। थूके पर जाबे तरिया में पानी। ठंड होथे, तो थूकत देरी नहीं, लीला देरी नहीं। जैसे लसियान मन हाना बनाए, हाथ तोड़ तो हाथ थूके चाहता था। ते थूक दे तेल मछरी चाहता थी, मछरी ला। गड़बड़ हो गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूरा गा नाइटू बरहा, ते पियनिया नींद से कतक घूम ले रे, भाषा का एरिया कई को घुमा कर। जेती आदमी जाना पसंद नहीं करती, कहाँ रहे रहते। तेला खाथे आदमी। त जेला खाना हे तेला नी खात हव, नी खाना हे तेला खात हव, उही आदमी ला छुआ माने के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गा, ये बात हे, है नी? जात पात के कोनो छुआ नहीं हे, करम बिगड़ गे तेकर छुआ रो, बाम्हन हो चलो, है नी, गलत काम करही त ओला कइसे छुआ नी मानबो ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात दादा, जात पात पूछे नहीं कोई, जात पात पूछे नहीं कोई। हरि को भजे तो हरि का होई, हरि को भजे तो हरि का होई। जात पात पूछे नहीं कोई, जात पात पूछे नहीं कोई। दुर्गा मैया की। ये बात। भगवान के कथा में आ जाबे ना, त भक्ति स्वतंत्र हे दादा। कोनो जात पात के लिए नहीं हे भक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने होती तब अब अपना बैठे हैं, कई जात के बैठे हैं। ऐसे तो ये जात के भक्ति नहीं मिलना चाहिए कि तो कथा तो सुनती सब। भक्ति स्वतंत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भक्ति स्वतंत्र, भक्ति स्वतंत्र, सकल सुख धारी, सकल सुख धारी। बिनु सतसंग, बिनु सतसंग पावे न प्राणी, पावे न प्राणी। बिनु सतसंग, बिनु सतसंग पावे न प्राणी, पावे न प्राणी। वारी लगे दाई तोर भुवन मा। आज के तोर भुवन मा, आज के तुम्हारी आज हो। चंपा चमेली दूध मोंगरा हे, चंपा चमेली दूध मोंगरा हे। ओरी ओर हो, आज देखो हरी आज हो। आज देखो हरी आज हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा। आज देखो हरियर हो। फुलवारी लगे दाई तोर भुवन मा। आज देखो हरियर हो। प्रेम से बोलो दुर्गा मैया की। तारा मंदोदरी दोनों शिव जी पूजा करत हे, त रावण बाली दोनों काबर? मन मर्डर कर रहा है ना। सुते धरे तो छोकरी चेहरा दिखे, भगवान। अब तक सुन डारिस, वो दोगहा सेती मैं चीर पारेंव कहा। ओला वो दोष लगाय, ओला वो दोष लगाय, रात भर रावण अउ बाली दोनों झन नी सुतिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बिहनिया फेर आगे देखे बर, अब वो तो जुड़ गे हे, दू झन कन्या बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वही पर शिव जी के मंदिर में देखिन दोनों ला, तारा ला बाली देख डारिन अउ मंदोदरी ला रावण। कहे लग गे, अरे, तो कन्या दू झन हे, अब एक तुम्हारी डबल रोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चोर चोर मौसेरा भाई कथे नी, रावण अउ बाली दोनों चोर हे, दोनों झन नी घर में। एक काम करबे, एक कन्या ल मैं लेगहूँ, ओला ते लेगे। अइसने नी लेगा, काकर बेटी हे ते, ये जंगल में रथे अउ साधु मन के होही ता। हे नी, चार ब्रह्म ऋषि के श्राप दे, तीन जनम होगे मैं राक्षस बनत हंव। अब कतको मोला वेद पुराण के ज्ञान हे, तभो मैं पाप ले उबर नी पात हंव बाली। ये साधु मन के श्राप बड़ विचित्र हे। बाली घलो कथे, महूं ले एक झन श्राप दे हे, वो डोंगरी झन चघबे कथे। ऋषिमुख पर्वत, अउ डोंगरी में जाबे, त तोर सांड़ निकल जाय कहिके महूं श्राप दे। अउ ओकर बेटी मन ला चोरा के लेगबो, नानू श्राप दी, जला के राख कर दी। त एक काम कर, मैं काकर बेटी तेला पता लगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी मन दोनों झन पूजा करिन, अब पूजा करके दोनों झन मयदानव के राज पहुंचे लग गे। साधु मन तो मयदानव दे दे ना। अब मयदानव के राज में पहुंचिन तब तो रावण अउ बाली कथे, वाह, ये तो मयदानव के राज। अब चल हमन दोनों जात मांगबो कन्या मन ला। अगर ये कन्या नी दिही, त मयदानव के राज में छेदा करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ बाली दोनों पहुंचे लग गे मयदानव के राज में, अउ ललकारिन नहीं, मयदानव निकल के, आओ, आओ महाराज। मयदानव जानत हे, ये रावण बड़ा दुष्ट हे, अउ ये बेंदरा उद्गट हे कहा। बाली, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बल के अहंकार। हाँ। रावण अउ बाली दोनों आगे स्वागत करिस, कइसे आए महाराज? कथे, तोर घर दू झन बेटी, कइसे? अब वो कन्या मन ला हमन ला दे, अब नी देबे तब खेदा करबो तोर नगर ला। मयदानव कथे, एमन बड़ा बलशाली हे, बेटी मन ला लेगी जाही, मोला मार दिही, अउ नगर ला उजाड़ दिही। कइसे? अब बेटी मन ला लेगी के माने। हाँ, हाँ, कहाँ तब, अब नहीं कहूँ तब, बड़ा दुष्ट हे। मयदानव कहे लगे, नगर बांच जाय, मोर प्रजा बांच जाय, कहे लगे, ले महाराज, बड़े बेटी मंदोदरी तोला दूं। हाँ, अब बाली कथे तोला तारा दूं। हाँ, तब बाली कहा, हम फल दान करेंगे तब जाएंगे, अउ घेरी बेरी थोरे आएंगे। हाँ, ये बेंदरा हे नी, अउ कतका पइसा लागही बता, ये बेंदरा पइसा दिया तेल ला देख लेबे, दिया तेल ला। अउ देख कभी तक काला देखी तो दरवाजा बने में। मयदानव कथे कहीं के नी लागे दादा, ओकरे नरियर, ओकरे गुड़, ओकरे बेटी, ओकरे घर फलदान। ऐलान होगे, चलो, गुड़ नरियर खाए बर चलो हो। आप मन कथे काकर या? हे नी, तारा मंदोदरी का भी है, तो थोड़ा का अपन नहीं क्या? गुड़ से मतलब नहीं। हमार गांव जाथे, दू चक्की गुड़ ला। काबर वो तो चार पांच झन लोग लेकर घर के आथे, वो बेंदरा पीला सहित। वो बटैया वाला काम। बेंदरा पीला। ये गाँव हे, गौ माता। ये गाँव हे, गौ माता। ये तो नहीं हो जाते। लइका देखे ना, देन दई दई कथे, चुप रह, दो कहा बिना चाहा बनाबो। चाहा बनाए बर गुड़ तक ले जाथे। हमार गाँव में यहाँ थोड़े चिन्ह खाए थोड़े जाथे। दिन दिन धा दिन शनिचर के दिन, इतवार के आए ना, सम्मार के बरात। हे नी? बाली पंपापुर चल दिस अउ रावण लंका चल दिस। ऐलान होगे। बाली चल दिस पंपापुर। अब पंपापुर में जाके, हाँ, निवेदन करे लग गे गा। देख, ये मन लड़की देखे गे रहिन, ते मन सियान नी मिलिस होही गा। ये तो कहा मन ला, अपने मन लड़का हे, अपने मन उहाँ डरवाए बर गे। सियान मन ला, हाँ, आज्ञा लेके सियान मन के बात मान के बहू बेटी देखे बर जाना चाहिए। कइसे? हर चीज ला परखथे सियान मन, हे नी? बहू रेंगही त ओकर पाँव देखही, पाँव बने दंदन ले माढ़े, खड़ऊ को से कोंदा झन पड़े पाँव, न गुंडी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे, कई झन उसने अइसे देखा के कभी तोला देखा। ये कमजोर हे, ये मानबे जी। सियान मन हर चीज ला परखथे। हमर बेटा सन में फंस जाय, हांड़ी तौली उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, घर के काम बूता झेल डारे, अइसने बहू ल मांगही। त आजकल सियान मन पसंद करथे, ते टूरा मन पसंद नइ करे। जा रे, भाठागांव छोकरी देख के आए हे। तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे। अउ टूरा टूरा के, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लइक पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस वींस सब लीजिए, चाहे चाहे जोरदार है। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ पतौरी नइ चिन्ही तो बहू कइसे कर मान। हर चीज ला परखथे सियान मन, अउ जेकर कोई नइ रहय, तेकर गांव के सियान मन दादा भैया बन जाथे गा। एक झन उसने टूरा रहय जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाई ददा मर गे रहय गा, गांव सियान मन कथे बूढ़ा पोटास रे, तो जुग जोड़ी जोड़ देबो, चल। अब्बड़ सुंदर टूरा, लेकिन तोतरा, तोतरा, जिहाँ जाथे तिहाँ तोतरा ही। अच्छा बातचीत चलत हे, तोतरा दे, कैंसिल हो जाए। लड़की मन कहा, "हम नहीं जाने तोतरा मोतरा बर।" 4 साल हो गे दादा, वो तोतरा टूरा बर सियान मन खोजत रहे लड़की, 4 साल हो गे, ये तो गुठियाई के यार, बर बिहाव होती, कहाँ जीवन भर तोतरा तो नहीं भाई। वो तोतरा टूरा वो कहा सियान मन। ये तो हम अउ तमन बाबा तक नहीं जान। हमर जबान ला काटत दो, झन गोठिया कबे गोठियाई के। ये दाई नहीं गोठिया का तक आखिरी बार हे। अब ये दाई कही के साल होई कि जीवन में तोर बर लड़की नहीं खोजन। अब दिन का एक जगह मत पांच लड़की, दम्मा, दम्मा सही पानी पी पां परी, सियान मन देखी खुश हो के जोरदार हे लड़की। अइसने गरीब घर जाथे तो रोका लगाथे। हे नी? अउ मोर बेटी मांगे के जा बेटी नाश्ता चाय बना। अउ लड़की नाश्ता ना नहीं दे हे, अब वो लड़की ददा पूछ पारी के टूरा ला, बोला, "झन गोठियाबे कह रहा है, तोतरा टूरा, तोतरा ला, झन गोठियाबे।" बोला, "चुप हे।" अउ लड़की ददा पूछ पारी, "का नाम हे बेटा?" "तोर नाम की सोनी गोठियाई।" अउ तोला का तो बेटा, "का नाम हे?" "कोई नहीं गोठियाई।" अउ नहीं गोठियाई तब कहे लग गे। हाँ, वो लड़की ददा इसने में कोंदा उंदा हे का ददा? अउ कोंदा हे कि तम सियान दे रहा हे, कोंदा उंदा नहीं होता। त कइसे नहीं गोठिया? आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। आज मंगलवार हे, हनुमान का वार हे, सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। सच्चे मन से जो भी पूजे, उनका बेड़ा पार हे। कहे लगे, आज मंगलवार हे, ये उपास रथे बाबा, काकरो संग गोठियाए नहीं, ना खाए नहीं की बीज का। खाए नहीं की बीज, ना गोठियाए नहीं। ओती मन पूरी सेव केरा अंगूर ननत रहा। अउ डोकरा कहा, कहा जे गोठियाए नहीं, ना खाए नहीं, टूरा कथे हक तो रे जा डोकरा। भले नहीं गोठियाए, कथे के खवाई पिए कार बंद कर। अउ सब जन नाश्ता घर के ना पूरा दिन ला लेके नहीं खाए कर। काबर एको ठन टमाटर भी गड़बड़ हो। त कतका जवान खाई, कथे तीन बूढ़ी आरती करही तब खाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो टूरा कथे कतका जवान दिन बुड़े, तब तो दम होती आरती करी अउ झोंकई का यहाँ था। डोकरा मन कथे, "कइसे करही?" कथे, "काम देना, ते तो नाश्ता नहीं करन दे।" तागा भटेरा सटक जाए, जाए का, बहुत झोंकई, अउ झोंकई सौ शुरू करी जा, त जवनहा खवई कबे अउ सियाना के, ये तोतरा टूरा झेल दिन का पागा, अउ झेली तब छोकरी पुरसोना धर के रसोई कुरिया दहा, बोले, "झन गोठियाबे कहे राय, तोतरा।" अब पुरसना धर के निकली तब गोरा धाले छुछू निकल गई। छुछू अउ छुछंदर मुसवा कुल्ली के, अउ कर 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 आई, आई के ले टूरा देख डारी का, ये टूरा झन गोठियाबे कहे रहा। वो छुछू आई सब पतरी वतरी नहाक मुका के टूरा कमीज में घुसर के लगा। अउ कमीज में घुसर ही गुरगुरासी नहीं लागी। वो टूरा उठ के, अगर तोतरा छुछू कही, तुतु, तुतु की गया। अउ तुतु की त भाग जा रहा थे छोकरी का थे, तुतु नहीं होई मुतवा ए। सियान मन खात रहे थे भात ला पतरी उला दारी लदा। ये तुतु कहा है, वो मुतवा कहा है, सियान मन कथे कार गोठियाई को यार। एक जन कथे अच्छा कही गोठियाई थे। नहीं सुना था तो तुतु कथे मुतवा कथे। जैसे टूरा तोतरा है, तैसे कहूँ तोतरी है। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम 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 है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, सूबेदार, मोला एक काम हे। दुनिया में सबके जोड़ी जामर बनाए हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भगवान के चरण कमल में रुद्र पटेल, मलेश सुंदर, तारा अउ मंदोदरी दोनों के फलदान होगे, दिन तिथि धरा गे, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सोमवार के बरात। बाली पंपापुर चल दिस अउ पंपापुर में जाके बीरज नाम के बानर ल बलवा। बीरज कोन हे? अंजनी के ओकर ददा, हनुमान जी के ओकर नाना हे। बानर में श्रेष्ठ बीरज बानर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बड़ा धर्मात्मा बानर। अउ बीरज नाम के बानर तेला सबके ज्ञाता हे वहाँ। बाली उही बलवाए लगे, महाराज, मोर शादी तय होहे, अब आप ले शादी के देखभाल करना हे। बीरज नाम के बानर पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तैयारी करे लगे शादी के। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रख दी चक दी बता बक, बाज गे त बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ भाठा गाँव में। तुँहर गाँव में बाजा कइसने वाला हे? लड़ंगिया झरंग वाला? बैंड बाजा हे? हाँ, बैंड मतलब टेड़गा हो, काला सुर बाजा। हे नहीं, कतको बड़ बैंड बाजा हो, भले ही शुरू करी, कइसे करी? लड़ंगिया झरंग कथिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको बड़ बैंड बाजा हे। बने, बने, बने। बाजा लगे लगे, कहाँ बाजा हे? कथे, जाओ भाठा गाँव, गंधर्व बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारज के बाजा हे। कान के फुटथे मोहरी वाला, बोले, जइसने रथे मोहरी। खाए बाजा रखो, काबर आजकल कइसे, कहाँ जात हो, घर जात हो? घर जात, जात। मोहरी, अइसने वाला मोहरी। ये मोहरी का कहाथे? सोरो रो जते सार सोहारी मोहरी कहा। अतका सुंदर, एक डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, वहाँ तो मोहरी तिरी तिरी करत। वहाँ तो मौसी ले लेते तो कहा जाते सार सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भेदी, तब देखो, जब भेदी वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे डफड़िया। वो तुम्हारा काम इसमें भी जाता था, फूट जाए, वो का बबन। अतका सुंदर से निशान हे का, त निशान हे कि लेवा बाजा जाई हो। अतकी बड़ कन्या बिहाव पर निशान ल बांध देबे जी, वो रेंगत हे। मोला प्रस्तुति हो रे भैया। 10 किलो के फल मिला हे, काला बरोबर रेंगे। वो निशान कथे, अरे, हमू बाप के बेटा में कोई कमी नहीं हे। तो निशान का कहाथे? कौन, कौन खाबो था? तान तान के मारथे कि निशान, हाँ। कौन, कौन खाबो था? अउ ओतका जोर से मारा था, तब पिरात होही। चल तो बजनिया लेके मैं ठगी दे पकड़ा हूँ करके। त जोर से मारथे, ठीक रही थी। या फिर वो निशान अरोते कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा, कहियो निशान। अब मर गेंव ददा कथे ते चुप करा दो निशान यहाँ। एक हाथ के चमेटा ल छोड़ दी अउ कोहनी मढ़ा दी। अब कइसे कही? चुप, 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 चुप कर दो। हाँ, मार तो डारे तो काला चुप। अतका सुंदर से टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा। ओला बजाने वाला तक डिंगरा। नहीं दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा बांध रही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे तत्का बड़, तत्की बड़। तो कहा था कि कइसे? वो समझ आ रहे दमऊ। गोला, वो गोला कथे, हे नहीं? ये गोला कहा, देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नहीं करना हे। तो ये गोला कहा, कहा, अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ अइसन झन करो, ये संगीत बिगड़ गया। तब तो छोरी धोती पहिरा दी, अब ते जघनी मौर बांधे हे, तेल हरदी चढ़े लग गे, बाली, बाली कोन हे? अगले जनम के इंद्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अहिल्या सतीत्व खंडित करिस ना, तब भगवान ओला श्राप दे दिस, अरे देवता हो पशु जइसे काम करे, जा बानर बन जा, वही बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेल हरदी चढ़े लग गे, एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादल कुम्हारा, एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा के दुलारू तोरे बादल कुम्हारा। उही तेला का कइसे से तेल हरदी चढ़ाथे। माता मन अखरा दे, ये मन के अखरा नहीं देबो हे, ये दे, मान ले दूध हे, मैं छोड़ दे, दाढ़ी में छवाला। ये मन ने कहा रे, कुंज जनगणना में नाम नहीं होता। अब मैं पूजा करे यहाँ, घर में काम होथे, पूजा होथे नहीं। कइसे? अभी छट्ठी होही त कथा होही से। अइसे कथा होत रहिस मंझनिया, गजाननं भूतगणादिसेवितम्, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगल बुधश्च, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता समर्पयामि। स्थान देवता, तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। पावन देवता गारी देथे ला मत बोलो भैया, बड़ चढ़वाथे। तो गदक लागत हे भगवान फोकट हे। अइसे सगा हे तेन कइसे बरा खवाथे, लुगरा कपड़ा देथे, अउ तोर दुख ला हरे ला आए तेला, ओकर गाड़ी मोटर के नइ देबे। दान ह सबले महत्व हे, दान पुण्य करबे ते। कथा ह होथे दान कर, हे नी, मंदिर देवाला बनथे दान कर, कइसे? काकरो विवाह होथे दान कर दे, छट्ठी में दान कर, कोनो मर गे नइ सकत हे तेमे दे दे, ये धर्म काम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ भट्ठी में जाके मन ला कोई बरसान दे सकता। कई झन भट्ठी में 20 रुपया खांधा, ओमे मत दे, वो लक्ष्मी श्राप दी, धोखा, ओकर बाद वो करना। आजकल उसने जगह पुरोत रखा। हाँ, ले का नाम लेके धर 20 रुपया कहाँ दिया? धर्म जगह में देबे तेकर उपयोग हे। कइसे? तो कथा होथे कर दान दक्षिणा देना चाहिए, हे नी? हाँ, लीलावती, कलावती, एती, एती देखना हो, कथा होथे, हम कह देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्त। ठिनी ठिनी देख कथा हो। दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। महाराजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा सीधी समझ के प्रसाद नहीं खाई, राजा 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद नइ खाइस तेकर सेती पंडित मन कथे, तोला कथा करवाए लागही। राजा कथा करवाई, सत्यनारायण के प्रसाद ल खाई, ओकर 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त। ठिनी ठिनी अब आरती होही। तग जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे, जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे, ओम जय जगदीश हरे। क्या होता है? सत्यनारायण में चढ़ाता है, कथा होती है। अउ वहाँ चढ़ा देबे, त लक्ष्मी पति के नाम का नाम हे? सत्यनारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वहाँ समर्पण करबे, लक्ष्मी प्रसन्न हो जाथे। बेटा, भगवान के चरण में अर्पण करे रे, जा तोर घर में मोर निवास हे। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तो वह हरिचंद्र सन अपन बीवी बच्चा बेच के दान कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दान के महत्व हे भाई दादा। एकर से भी धर्म काम में दान देना जरूरी रहता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तेल हल्दी चढ़ी से चलो, चलो, जल्दी नहा परा, बारात जाना है। हाँ? मंगल करना है, गाय लग के 7 दिन चढ़ा दिन, 7 दिन, 7 दिन, फिर सुत दिन। बिहान दिन मंगल गान मारवाड़ी मंत्र। राम हरे राम लक्ष्मण हरे राम। हरे राम। सीता माई, एक मंगल भैया निकल के हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया, हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया, हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया, हनुमान मणिमाला में। मंगल गान भजन कीर्तन अंते संतरी। हाँ, सुंदर मंगल गान गई। ओकर बाद चलो, चलो, जल्दी तैयारी करो। दुल्हन तैयारी करी, धोती, शेरवानी, बंगाली, मौर बांधे लग गई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर मौर बांधे लग गए, अउ मौर बांधे अइसे। हाँ, धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मौर, अइसे वाला बांधो। आजकल कहाँ पाबे, ना धोती पहिरे, ना बंगाली, ना अइसे वाला मौर नहीं, तो कइसे सफाई से पड़वा बने। अउ फोसरा लगा दिही, अउ राखी एक बड़ मौर हाथ गणपत में हाथे। त कइसे मौर सौंपे? अइसे मंगाई सौंपत बन। झपिया के लुगरा, अउ हाथे में तेला। झपिया के नजर, कन पटला, कमाल खा बस, ऊपर कर जाला। अइसे वाला। आएंगे सजना। बोल के। कइसे? तो सही गाना अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम। वही दे, बात में मना करो, सबो झन चिल्लाई, सबो तो मजा लेथे भाई। है नी? चिल्ला तो गड़बड़ होथे। प्रेम से बोल, नाचा वाचा नहीं। नाचा मारे भाग भाग के तरह चला कहीं। एमे शांति के भैया। हाँ। गड़बड़ मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, पहिली गाना। अब के गाना ला, ते बोले सकस, न सुने सकस। का गा? भगा के ले जाओ। मारो, काला भगाही। ये गाना कोन बनाय, खोजा तुम। तमाशा जेला पावे, तेला बना दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ गाना चलत हे अभी। का गा? फूलमती तोला कइसे लागथे? ठंडा दिन में ठंडा लागही, गर्मी दिन में। कइसे? त पहिली गाना राम बर रहय, अब के गाना ह काम बर होगे। पहिली पति बर घलो गाना गाय ना, हाँ, ते भगवान बर समर्पण रहय। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, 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 तुम ही देवता हो। जय हो दुर्गा मैया की जय। सुंदर। पहिली पति बर गाय कहू, भगवान ऊपर समर्पण रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली रावण दोनों बराती पहुंचे लगे कहाँ दादा? है नी, मैं दानव राज में पहुंचत हे। है नी, बराती स्वागत करिन, राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बीदा। हमर मन के उल्टा हे, पहिली भांवर हो, तहन टिकान हो, तहन लरहा भात ला खाबे, तहन बीदा हो, तहन नाली में मन के पर ट्रैक्टर में जोर। जय। सुंदर तारा अउ बाली अउ मंदोदरी अउ रावण, एकर धर्म टीका होय लगे। सुंदर धर्म टीका टीकथे। यही धारा मा ले धारा में हो आवो दाई, यही धारा मा ले धारा में आओ, यही धारा मा ले धारा में हो आवो मोरो दाई, यही धारा मा ले धारा। ये माता पिता में टिकावन अर्पण करना होही, ओकर गुलाल हे भगवान के मस्तक में, हाँ, गुलाल लगा टिकावन अर्पण कर सकते हो। यही धारा मा ले धारा में हो आवो मोरो दाई, यही धारा मा ले धारा में आ, यही धारा मा ले धारा में हो आवो मोरो दाई, यही धारा मा ले धारा में आ। आई तोरा टीके नोनी अचार, अचार वो, अचार, अचार। सदा तोरा टीके भेवा। आई तोरा टीके नोनी अचार, अचार वो, अचार, अचार वो। सदा तोरा टीके भेवा। आवो मोरो दाई, सदा तोरा टीके धेनुगा। आवो मोरो दाई, सदा तोरा टीके धेनुगा। लागत रे छूट डारे वो। ले छुटकारे हो, जाओ परोकारी कीनो पीरित मिट जाए ना। दाई तोरा दीसे नोनी 18, 18 वो, 18, 18, सदा तोरा टीके धेनु गा। दाई तोरा दीसे नोनी 18, 18 वो, 18, 18, सदा तोरा टीके धेनु गा। अब मोरो दाई सदा तोरा टीके धेनु गा। आओ मोरो दाई सदा तोरा टीके धेनु गा। हो लगे। सियान होय तो ओकर बाद भागल, ओकर बाद पूजा करे लगे बेटी। जाय आज ले पहुना हो गे। कर ले सिंगार ओ बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए देवरानी। जा जा मोर बेटी, अंगना में आए देवरानी। जा जा मोर बेटी, अंगना में आए देवरानी। जा जा। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हो मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हो मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हो मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हो मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव, आहू आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 विदा करे लगे रावण, तारा ले चले लगे रथ में। अब मंदोदरी संग में रावण, अई पुष्पक यान में चले जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से जावा ना लागे रावण, जावा ना लागे रावण। मंदोदरी मैया, मंदोदरी मैया, जावा ना लागे भैया, जावा ना लागे भैया। मंदोदरी मैया, जय हो। मंदोदरी मैया, जावा ना लागे भैया, जावा ना लागे भैया। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, झोला तन से निकल जाएगी रे, झोला तन से निकल जाएगी। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, झोला तन से निकल जाएगी रे, झोला तन से निकल जाएगी। झोला तन से निकल जाएगी रे, झोला तन से निकल जाएगी। ओ, झोला तन से निकल जाएगी रे, झोला तन से निकल जाएगी। झोला तन से निकल जाएगी रे, झोला तन से निकल जाएगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण कमल में बाबा दाई, बाबा दाई। आज ना वो, खेल दे। बोल तो ममा दाई बन, ये मत थोड़े ममा दाई बन। तो तू यही होता, तू यही ममा दाई कही नहीं। तो दूसरा बात क्या ममा? मोला चल रहा, तू इसमें गिरे नहीं। सब लोग ताली बजाना, हाथ ऊपर, हाथ। सब लोग ताली बजाना है जोरदार। सब ममा दाई, ममा दाई, मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई के मोर दाई, तोला गावाहूँ, आई हो, भज ले राम, सिया राम, सिया राम, भज ले राम, सिया राम, सिया राम। ममा दाई, ममा दाई, दाई के मोर दाई, ममा दाई, ममा दाई, दाई के मोर दाई, तोला गावाहूँ, मलाई हो, भज ले राम, सिया राम, सिया राम। झन गर्भवती हे, मंदोदरी। मंदोदरी जानत रहिसे बड़ा दुष्ट हे, अगर ये जान डारही गर्भवती हे कहिके, त मोला जियत काट दिही। त सुने रहय मंदोदरी ह साधुपन का। रावण ह कहा था, गर्भ बालक मर जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भपात हो जाथे। ये रावण में पावर। तब कहे लगे महाराज, आप अट्टहास करथो, सही में जोंधरी भसक जाथे, धरती डोलथे, ऐसा क्या? अभी ये अट्टहास करथो, त नहीं महाराज, ये उसका ज्ञान ला धरती में उतार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गंगा बहात रहय, अउ गंगा बहात रहय, पीढ़ी में प्रवेश कर लिस मंदोदरी, अतक पानी छाती भर। अरे, अतक डर हो गे, कथे, हव महाराज, ये अट्टहास करबे बड़े-बड़े, यानी जोंधरी भसक के धुर्रा उठे जाही। हम नदिया में रहो, का जाने? गर्भपात जमीन में होही, रावण जानही, मारत ले मार दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सही में रावण अट्टहास करिस नहीं, त गंगा में गर्भपात हो गे मंदोदरी। वो पिंड बहात रहय ते गंगा ल पाँव परे लगे, माँ, मोर प्राण बचाए बर आज ये पिंड ल तोर ऊपर सौंपत हँव, तोला जगत तारनी कथे। स्नान करिस, अब मंदोदरी निकल गे रावण संग लंका, अब पिंड बहात बहात आथे कहाँ? गंगा में। तरी नहात रहय, साधु मन नहात हे। हे गंगा मैया मोला लहरा ले आ, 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 लहरा ले ले सहारा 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 ले आ, हे गंगा मैया मोला लहरा ले आ, हे गंगा मैया मोला लहरा ले आ। गंगा जगत तारनी, चाहे कुआं नहा, बोरिंग में, टंकी में, नल के पानी में, गंगा तो एका अपने पाप रे जगरंग में कूदथे, लगो। ये तो, ये तो था। प्रणाम करके नहाना चाहिए, हाँ? अउ हमन हरन जल्दी न हो या छोकरा मन, वहाँ संतूर हो गए तेरे, अब ये मन एड़ी लगा। वो पतरी छबना ऊपर। नहानी खोली 250 हजार जहाँ था, कैसे लगवा रहे यार? तेरी घर में सबके तो गदल को रखी हो। और दर्रा पतरा, लड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिली खपरी, वहाँ नहीं मिली कपड़ा, नहीं तेरा घर। तो वही मन सके हमार खरीद हो जाते। तब तो ऐसा मन नहीं, बानर है ना, वो कते भी ना, गिरा देते। टमाटर पर ना आते, हम वापस और नहीं लेते। टमाटर नहीं लगने का। रंग वो ही चट लग सही कहे, ऊपर चढ़ के रहते नहीं हुआ। भगवान नाम हाथे थे, और दाई मन ऐसे धरी हाथ ला। सी, सी करके छोड़, छोड़। अउ पीछे पारे, सब लगे लगे भागथे लइका मन। देखे मिले पहले बोरिंग में, कुआं में, तरिया में। अब तो घर भर नहानी खोली बन गे। कपाट में ले के दू चार, दू तीन। अब आगे कपाट लगे थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुसरी बजाथे माता मन से रगड़थे ता। अउ सुसरी में का फायदा हे वो? अउ सुसरी में का फायदा हे? कहीं फायदा नहीं हे, छूट भर छटका। आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। तू के गाल है, तू कहा नहीं? अंगना द्वार बाहरे लागी, अउ बाहर तो भजन करत करत बाहरे का। श्री राम जय राम, हर हर बाहर। वो कचरा छूटे रहे तो बाहरे चटक। वहाँ धरदारे कोतनी, चूल्हा चुकी लिपे कर क्या बनाबे, धोरा के हम जमा। लिपे लागी, अब लिखो भजन करत करत लिपे का। सीताराम बोल रे, कबे तो खूब हंसो दे। अउ ददरिया गाबे, कोचर मोचर हो जाए। त कई झन ददरिया गाय भजन, काबर बोजर के मान जान, ये दूर के बात। राम राम के मान मान जान होते। चाह बन गयो, बोजर के गाला देते। चाह बन गया, ऐसा हो गया। अब बोजर, बोजर उठ के धूपे नहीं जा, त कैसे? वो लिपट दिक्कत खूब दी करे। अब वो जूठा पोती मांगना, द्वार, चूल्हा, चौकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग गई दादा। बचपन से छूट के लिखे थे, मैं देवता रही थी। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र है। तब सुरहीना गैया के, सुरहीना गैया के गोबर मंगाई थी। फूटा धारी अंगना नाली पाए हो, माया हो। फूटा धारी अंगना नाली पाए हो, माया हो। बाजत हवे आनंद बधाई हो, माया हो। बाजत हवे आनंद बधाई हो, माया हो। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता गोबर से लेपन करना चाहिए, ठीक है? अउ गौ के गोबर से ही, हाँ, गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर से नहीं बनथे। ठीक है, तेरे पूजा की करना पड़ा। पंडित देवता का गोबर बनथे राजेश? सब सामान आने हो, आओ, गौरी गणेश बना, हाँ, हाँ, त लइका भेज के जात रे गोबर नाम दे, कोन जनी भैंसा चोटा है कि का? गाय गोबर। अउ गौ माता गोबर में ही लक्ष्मी के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, साधु मन नहात रहा, वो पिंड बहात आत नहीं, त साधु मन के गला मरोई होगे गा। महात्मा मन कथे, "अरे, ये काकर गर्भ पिंड हे?" अब काकरो होय, गंगा में नहाथे त पवित्र हे। ये गंगा पर गे, पवित्र हो। एक काम करो, ये पके नहीं हे, हंडी में बंद करके रख। मंत्र अभिमंत्रित पढ़ दिन गा साधु मन। धरती बांधो, आकाश बांधो, बांधो चंदा सूरज ला, हवा बांधो, आगी बांधो, बांधो पानी पूरा ला, मोर बांधे, मोर गुरु बांधे, शंकर जी पार्वती बांधे। ये हंडिया बंधा जाए, बांध दी जाए, पिंड राख दे, अउ साधु मन यज्ञ करत। उही समय में रावण के दूत मन टैक्स वसूल करे बर आथे, त्रिलोक विजेता हे ना रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वसूली करत करत ये साधु मन ला देख पारिस, बइठ, बइठ, बइठ। काय? कथा में रहा ध्यान, माता मन के तीन ठन गोठ नहीं सिराय, कहाँ तो जाय। वो कथा जाय, मंदिर जाय, चाहे गाँव मंदिर जाय, वो सब ले पहली दूसरा के ऊपर देखी है, कथा के आदमी। अरे तो चीज यही है, ऐसे ना आती, बेटा, मत बोली, भाग जाते हैं। वहाँ दूसरा को का साथ खाए बनी, कहीं रखिया पर मुर्गा तो दाने से कर। तो के झन लोग ले, ठीक हो गए। कथा में ध्यान दो, अंते मत बोल, कुछ जाते ना, देखे नहीं। कथा के रंग को क्या है? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंडी बंद कर रहा है, पिंड ला, ओतकी मार रावण मन, ये दूत मन आगे, साधु मन लगे, "साधु मन, काय टैक्स दे, हमर रावण के दूत हन।" कैसे गोठियाथो जी? दुनिया मन दान दक्षिणा दे, तेला हमन यज्ञ करत हन, अउ हमन टैक्स देबो कथे, देना पड़ही, अउ नहीं ये किही त हम चकाचक हाथ ल गोंद दीन साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चकाचक हाथ ल गोंद दीन, अउ हाथ ल गोंद के रख डाला, उही हंडिया म झोंकिन, जे हंडिया म पिंड रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रख डाल झोंकिन, साधु मन श्राप दे दिन, "वाह रे दुष्ट रावण, ते साधु संत के रक्त ल टैक्स वसूल करत हा, जा मेरा श्राप है, ये रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंडिया धर के लंका गा, रावण कथे, "का रे?" टैक्स है, "शाबाश, शाबाश नहीं, श्राप दे। ये रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश होही।" के महाराज, तब वो विनाश करे बर मानू जो कहा हो। पहले खाना ले गन, एक काम करो, ले जनक के राज में गड़ा दो जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अउ जनक दोनों शिव जी के चेला हे। अब दिन श्राप होइस ना, त रावण जनक से हार गे, त प्रतिशोध ले बर वो हंडी ऊंचे करा दे, ओकरे विनाश हो जाए। रावण ला श्राप मिले, दूसरा थोड़े मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला दूत मन हा जनक के राज में गड़ा दी, अउ जनक के राज में गड़ाइस त उही समय में का होगे? है नी? अजी 12 बरस, 12 बरस दुकाल होगे भैया, दुकाल होगे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, अकाल होगे भैया, अकाल होगे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल होगे भैया, दुकाल होगे भैया। हमन कोन जनी काय करम धरम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। लख चौरासी योनि भटक के, लख चौरासी योनि भटक के, मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। का करम करे? हाँ, तो अइसने दुकाल पड़ गे, 12 बरस दुकाल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जनक जी कथे जनता ल कइसे पोसंव? त गुरु कर चले लग गे शिव जी करा। कोन हा? जनक हा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, कुछ ना लगेगा वो। बोल बम, बोल बम, बोल बम। बुलाओ। बोले लागी। बम कबे कम उठे नहीं। बोल बम, बोल बम, बोल बम, कुछ ना लगेगा वो। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम, कुछ ना लगेगा वो। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले, चाहे छाए हो बादल काले, जनक जी पहुंच गे शिव जी करा, हर हर महादेव। कथे, "आओ, आओ जनक, आओ।" कइसे आ? का बात महाराज? 12 साल दुकाल पड़ गे, पानी बूंद निकले, जनता ल कइसे पोसाव? एक काम कर, तोला नांगर फांदे लागही। त अतरा भी हम कइसे नांगर गड़ही का? 12 साल ले दुकाल पड़े। अरे गड़े झन गड़े, तोला नांगर फांदना हे जी। तब कइसने नांगर? करम के हे नांगर, धरम के हे बइला, करम के हे नांगर, धरम के हे बइला, करम के हे नांगर, धरम के हे बइला, करम के हे नांगर, धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया, भज ले भइया राम रमैया, जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला, करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के नांगर अउ धरम के बइला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सादा सादा जोड़ी। अब ते अगुवा नगरिया रबे अउ पाछू में तोर सब गांव के नगरिया मन। हाँ, दाई को ऐसे द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नांगर फांदिन कते भर्री में, जे भर्री में हंडिया गड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे नांगर चलत हे, अभी हम काला नांगर गड़े, तब कोड़े रहत हे जगह कोला पर हे गा। ना सब हंडी पारा मटक गे, बइला तीर दी, हंडिया भड़क ले निकल गे, पाछुआ नंगरिया मन अगुवा गे, हंडा निकल गे ददा के। अरे रहा तो काय के देख ले, हे नहीं हंडी खोल दी, अउ जइसे हंडी खोलिस नहीं, अतका प्रकाश हो गे, ते सबके आंखी चौंधिया गे। हाँ, जइसे अर्जुन कर भगवान विराट रूप में दर्शन दिस नहीं, अर्जुन के आंखी चौंधिया गे। कते कर अवगन नहीं दिखत, तोर आगू में खड़े हों यार। त कइसे नहीं दिखे? कते ये आंखी नहीं दिखे अर्जुन, ये टीवी देखे के आंखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला देखना हे ना त ज्ञान अउ वैराग्य के आंखी चाहिए। प्रेम से बोल दुर्गा। सुंदर। देख ना खड़ा होके। जनक के हाथ जोड़ी सो प्रगट हो हे, तग भय प्रगट कुमारी, कुमारी अवस्था में प्रगट हो। सोन के सिंहासन में 16 साल से कन्या बइठे। एती सात सखी, एती सात सखी, हे नहीं, लेकिन कोनो देखे नहीं सकत हे। जनक के हाथ जोड़ ली, सब आँखी चौंधिया हे, प्रकाश में चौंधिया हे। अउ जनक आँख मूंद के वो देवी के आराधना करे लग गे। तब दीदी आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो, माया आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो, माया आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो, माया आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माया आशीष दे दे हो। बालक बालक तोरे सेवक हे, देव नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, देव नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, देव नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, देव नहीं जानन तुम्हारे। दुनिया के आरती करत हे हो, शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माया आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माया आशीष दे दे हो। सुंदर प्रकट हो गे अउ प्रकट होके निवेदन करे लगे। हाँ, आव, आव, आव। कृपा हे भगवान के। तोरे हारे दाई, तेरा उतारे उतारे दुर्गा माला भैया। तोर से हाले हजारी पूरा गाँव हो, माता नी आवो भवानी, अरे दाई दुर्गा हो, माता नी आवो। तोर से हाले हजारी दुर्गा हो, माता नी आवो भवानी, अरे दाई दुर्गा हो, माता नी आवो। तोर से हाले हजारी दुर्गा हो, माता नी आवो। हारे उठाई दुर्गा माला दिया। तुलसी हारे उठाई दुर्गा माला दिया। तुलसी हारे उठाई दुर्गा माला दिया। द्वापर में द्रौपदी कहाए, पांच पांडव के नारी। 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 पांच पांडव के नारी हो मैया, पांच पांडव के नारी। द्वापर में द्रौपदी कहाए, पांच पांडव के नारी। पांच पांडव के नारी हो मैया, पांच पांडव के नारी। द्वापर में द्रौपदी कहाए, पांच पांडव के नारी। साहस कौरव लखन पटदार हो, झगड़ा के न्यारी हो, अरे भाई, दुर्गा माला दिया। अरे भाई, दुर्गा माला दिया। हारे दाई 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 दुर्गा माला दिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो हम लोग शांत हो। कैसे से केला की चढ़ाते हैं। माता मन अखरा दे, ये मन के अखरा नहीं देबो है, ये दे, मान ले दूध है, हम थोड़े बड़े हो, दाढ़ी में छवा ला। ये मन ने कहा रे, कुंज में जनगणना में नाम नहीं है। अब मैं पूजा करे यहाँ, घर में काम होथे, पूजा होथे नहीं।